संगवारी जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हमन मन आहन रामायण कार्यक्रम में जी। हाँ जी। ग्राम रानवही। रानवही। जेमा हमन माइक सेट लगा हन संगवारी के संग में गा। संगवारी के सेटअप हरे अउ आज कार्यक्रम हरे त लगा हन गा। हाँ जी। अभी थोड़ा खाना पीना चलत हे, वो थोड़ा बंद हे माइक वाइक हा। अउ माइक सेटअप यहाँ दे लगे हे, ये दे गा, ये दे। अभी संगवारी के सेटअप हरे जी, पूरा यहाँ दे सिस्टम लेके आ हे गा, ये दे। यहाँ दे, तो सियान मन खाना खा ला बैठे हे गा वहाँ दे। एकर बाद हमरू मन के गाना बजाना चालू होही ना जी। हाँ जी। अभी थोड़ा खाना वाना खात हे तगा, तो संगवारी हमन घला का खाना खा जाओ ना जी। खाना खाबो का गा? हाँ, हाँ। कइसने उपास रहिबे जी? खाबो जी, तब तो अब सेट करबो, है नी? तब रामायण के आनंद लेबो अउ आप मन ला भी दिखाबो। अउ संगवारी हो, हमन हा ये टाइम नी रहिस त हमन सामान जोड़े उतारे के वीडियो नी बना पाएन। एक दारी आप मन ला वीडियो में दिखाबो पूरा कार्यक्रम ला। दोए झन रहेन। जल्दीबाजी में। हाँ। भइगे काम बूता पाछू डहा दौड़े भागे आत रहिस ना गा। हाँ। एकरे कारण बना नी पाए ना जी। हाँ जी। तो संगवारी अभी पूरा सेटअप हो गए हे, सेट न जी। सेट हो गए। अभी बनात हन। अभी 1 घंटा बाद चालू होने वाला है, अभी खाना वाना चलत होने वाला है। हमन घला सीधा खाना खा जाबो ना जी। संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे। भवं भवानी सहितं नमामि। श्री गणपति श्री गुरु नमो, नमो कवीश कपीस। सब संतों के चरण में नवा रहा हूँ शीश। गणपति सौं हे आहू सरस्वती मोहि अखरा। अखरा। गणपति सौं हे आहू सरस्वती मोहि अखरा। अखरा। हनुमान हर के रहिहौ श्री राम लखन के संघरा। शिव पार्वती चढ़ के आहू नदिया बइला के बजावत घंघरा। शिव पार्वती चढ़ के आहू नदिया बइला के बजावत घंघरा। घंघरा। गंवई गोठ मा गावत हंव भैया रामायण पोथी पतरा। बोल सियावर रामचंद्र की जय। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। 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 कुमति कलुष कटे, बिगड़े बनत बने, अरज कर जोरी हो गणराज, विनय कर जोरी हो महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। महादेव बाप पार्वती माई, वेद शारदा ऋषि गुण गाई। ऋषि मुनि गाई जी, ऋषि मुनि गाई, ऋषि मुनि गाई जी, ऋषि मुनि गाई। गज गज तोर पेट बड़ भारी, गावत गावत जइबे देखारी, अरज कर जोरी हो गणराज। जय हो। विनय कर जोरी हो महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। महाराज। विनय कर जोरी हो महाराज, अहो मन भजो गणपति गणराज, सुमति कर सुख देई। अहो मन भजो गणपति गणराज, सुमति कर सुख देई। बोलो गणेश भगवान की। आज सभा बीच परे भवसागर, बताओ बताओ काके गुण आगर। काके गुण आगर हो, काके गुण आगर, काके गुण आगर हो, काके गुण आगर। जन जन जुर मिल अरज पुकारे, बनाओ बनाओ हो बिगड़ी हमारे, अरज कर जोरी हो गणराज। विनय कर जोरी हो महाराज, अहो मन भजो गणपति गणराज, सुमति कर सुख देई। अहो मन भजो गणपति गणराज, सुमति कर सुख देई। सुमति कर सुख देई, बिगड़े बनत बने, अरज कर जोरी हो महाराज, विनय कर जोरी हो गणराज। अहो मन भजो गणपति गणराज, सुमति कर सुख देई। अहो मन भजो गणपति गणराज, सुमति कर सुख देई। अहो मन भजो गणपति गणराज, सुमति कर सुख देई। अहो मन भजो गणपति गणराज, सुमति कर सुख देई। अहो मन भजो गणपति गणराज, सुमति कर सुख देई। बोलो गजानन स्वामी की जय, सियावर रामचंद्र की जय। नमो नमो गुरुदेव को, नमो कबीर कृपाल, नमो संत शरणागत, सकल पाप भयो छार। गिरा अरथ जल बीच सम, कहियत भिन्न न भिन्न। बंदौ सीताराम पद, जिनहि परम प्रिय खिन्न। बंदौ गुरुपद कंज, कृपा सिंधु नर रूप हरि। महामोह तब पुंज, जासु वचन रवि कर निकर। बंदव अवध भुआल, सत्य प्रेम जेहि राम पद, बिछुड़त दीन दयाल। प्रिय तनु तिणियो परिहर्यो। बंदौ पवन कुमार, खल बल पावक ज्ञान घन। जासु हृदय आगार, बसहु राम सर चाप धर। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे प्रभु मोर। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। अपनी अपनी घरन की सब काहू को पीर, तुम्हें पीर सब घरन की। धन्य धन्य रघुवीर, धन्य धन्य रघुवीर। सभी माताओं, बहनों से, भाइयों से मेरा एक विशेष निवेदन है। रानवाही गांव है नहीं भैया, पावन पवित्र भूमि रानवाही की पावन माटी में ये गांव के देवी देवता मन के विशेष कृपा से, शाकंभरी मैया के शुभ आशीर्वाद की बदौलत माँ दंतेश्वरी, मातेश्वरी मन के कृपा से, बजरंग बली महाराज जी की कृपा से पटेल परिवार के लिए एक बार जोरदार ताली हो जाइएगा। सम्माननीय बड़े भैया श्री शिव पटेल, और शिव है तो जीव है जी। जिसका नाम ही शिव है, मैं तो कहता हूं भाई, जिसको पान प्रसाद पिलाने के बाद भी वो अमर हो गए, क्योंकि वो अच्छे दिल से प्रसाद का ग्रहण किया था। मरना, मौत तो हम सबको एक दिन आएगा, मैं कहूं। आदमी के जनम होही और जनम के बाद ओकर बिहाव होही कि ये कोई निश्चित नहीं है। बिहाव भी होगे, बेटी बेटा हो तो ओकर लोग लइका आही कि बे, तहू जरूरी नहीं है। बेटी बेटा आगे मोर दाई दीदी हो, पर वो तोला सुख दिही कि एक ओकर गारंटी, संपत्ति मिलही कि नहीं मिलही तोला, एकरो कोई गारंटी। पर एक चीज के गारंटी है गुरुजी, ये संसार में जो आया है उसको एक दिन तो जाना पड़ेगा। पर आदमी अपने कर्म अगर अच्छा कहीं कर ले, अच्छा सत्कर्म कर ले, तो आदमी अपने हाथ में भी वो मृत्यु को रख सकता है। ऐसा है हमारा शिव पटेल जी, जो माता शाकंभरी मैया की कृपा से आज उसको अमरता प्रदान हुआ। और ना कोई इस घर में उत्साह है, ना छठी का कार्यक्रम है, ना विवाह का कार्यक्रम है, ना कोई कार्यक्रम है। यही तो है, लोग कहते हैं ना, राम कथा के आयोजन कहाँ होथे? राम कथा के आयोजन कहाँ होथे बहिनी? धन्य धन्य गांव को, धन्य धन्य वह ठांव, और धन्य धन्य सब जीव को जो लेत राम के। धन्य धन्य गांव के नर अउ नारी, तुंहर का गुण ला गावंव, मोर बर दया करे बारी। मोर गांव के तरिया म भैंसा बरोबर बोजाए रहें बहिनी, मैं भैंसा ल का कम दिखत हंव वो? टोटा भर म बूड़े रहें, चिखला म सनाए रहें, जोंक मन मोला मोसी धरे रिहिसे बड़े बड़े। बीच तरिया म सुरतावत रहें, थकहा कस खड़े खड़े। उही समय म एक नगरिया हमर शिव पटेल आइस, तरिया म बूड़े देख के मोला एक कोर्रा लगाइस, कोर्रा के मार ला खा के मैं अगिया गेंव जी, चिखला ला झटकारत भैया रानवाही डहर भागेंव जी, रानवाही डहर भागेंव जी। हैं? आके देखेंव ए तरिया म हंसा मन सकलाए हे, सुंदर निर्मल पानी पी के दुख पीरा बिसराए हे। मन म सोचेंव ए तरिया म कोनो दिन नइ आए रहेंव, अइसन सुंदर तरिया ल छोड़ के बेटी कहाँ किरहा तरिया म बोजाए रहेंव, किरहा तरिया म बोजाए रहेंव। बड़ा भाग मानुष तन पावा, बड़ा भाग से मनखे शरीर मिलथे काकी, only one piece golden chance। एक बेर मिलथे भाई हो, दूसरा मिलने वाला। जइसे दूध ल चुरोबे साढ़ी बनही, साढ़ी ल जमोबे दही बनही, दही ल बिलोबे लेवना निकलही गुरुजी, लेवना ल चुरोबे घी बनही, अउ घी बने के बाद अगर दूध बनही त बताओ, बनही मम्मी? घी बन गे ते दूध लहुट सकथे का? नहीं लहुटे। वइसने गन्ना पेड़ बनायो, रस रस के बनायो गुड़, अउ गुड़ से शक्कर बन गयो, पुना गन्ना नहीं बनाए रे मूढ़ किथे। पर हाँ, उही आदमी ह घी से दूध बना सकथे जे अच्छा सत्कर्म करे। ईश्वर के प्रति अगर अच्छी लगन हो बेटी, तो असंभव काम भी संभव। अति विचित्र हरि चरित्र जानई परम सुजान, जे मति मंद विमोह बस हृदय धरई कछु आन। भगवान के चरित्र है ना बेटी, तीन प्रकार के। एक तो चित्र है, एक ठन ल कथे विचित्र, एक ठन ल कथे अति विचित्र। जइसे हमर पीछू में दाई मन देखन, मोर कोती देखो, अइसे मैं देखे के लइक नहीं हूँ। देखे के काबिल रही तेला देखही बहिनी, अब बिलवा मुंडा ल कोन देखही? हाँ, मोर कोती ल देखो, इति look at me, eye contact लड़ेर के देखो। कई झन मन अगर झांकी उकी धोखा म आए हो, त हमर झांकी उकी नहीं है बेटा, हमन खुदे झांकथन। तुमन हमन ला झांको, हमन तुमन ला झांको। अब मैं राक्षस ला काय करूं उद्घोषक भैया, मैं खुद एक नंबर के ओरिजिनल राक्षस दिखत हंव। मोर ऊपर दुर्गा ल बैठार दिही त भैंसासुर ले कम नी दिखों मैं, है नी? ऐसे भी मैं दक्षिण फिल्म नहीं होथे, साउथ फिल्म, ओमा के गुंडा कस दिखथों मैं, रामा रेड्डी की दे, है नहीं? तो आप सबके बीच में मैं किस्मत वाला हूँ सिंह भैया, तोला प्रणाम करत हूँ, जेला गांव भर के मन पान प्रसाद खवाए के बावजूद ओकर जीवन अमूल्य रिहिस। मोला भी घोषणा एक भाव किहिस, भैया, ये 2-3 दिन में आ जाते जगह की, तो मैं विशेष अभी रात्रिकालीन के कार्यक्रम ला कैंसिल करके भैया ला कथा सुने के बहुत आशा है कि त ककरो आशा ल निराश करना ठीक। रात्रिकालीन के कार्यक्रम ला कैंसिल करके आज के डेट ला तुरंत मोला बांधे ल पड़िस। एला मैं नहीं बांधे बेटी, ये शिव भैया के प्रेम, अउ पटेल परिवार के प्रेम, अउ पटेल परिवार के जो सम्मान, वो मोला बांध के यहाँ तक लइस। अउ कलाकार मन के भी ऐसे स्थिति है कि बीच में कोई कोई प्रॉब्लम होइस। आजे मोर बेंजो वाला के लड़का होइस, अब वो अस्पताल में फिर, ए बाबू ल किथों, चल गा अलवा जलवा जैसे भी बजाना है बजाबे। अब अचानक एहू बैठे है, गायक तो मोर पुराना गायक है छिए। कुछ कुछ कलाकार के अनुपस्थिति में भी मैं आपके बीच में आए के प्रयास करे हूँ। आप मन से मैं एके ठन निवेदन करत हूँ भाई हो, मोर संगीत ले, मोर गावई बजई ले, यूट्यूब चैनल के माध्यम ले देख के आप मन मोला बुलाए हो। कोस कोस में पानी अउ चार कोस में बानी बदल जाथे। हर समय हर वक्त वही आदमी के संदेश नहीं रहे, कुछ त्रुटि आ जाथे तो क्षमा करे के प्रयास करूँ। एक बार जोरदार ताली हो जाइएगा। ये जीवन बड़ा अटपटा है भाई। ये जो जीवन है ना, ये तो अटपटा है। अउ ये जीवन के महत्वपूर्ण क्षण ला अगर हम परमात्मा के प्रति नहीं लगाएं, ज्यादा हमला भजन करे के जरूरत नहीं। रामायण में खुद लिखे, सामने में बैठे भैया, एक घड़ी आधो घड़ी आधो की पुनियाद, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोट। एक घड़ी के मतलब होथे 24 मिनट, अउ 24 मिनट मौसी तोर करा समय नहीं है ना, तो 12 मिनट, 12 मिनट समय नहीं है ना, तो 6 मिनट, अउ 6 मिनट समय नहीं है तो 3, अउ 3 नहीं है तो 1.5, अउ 1.5 नहीं है तो 45 सेकंड, अउ कुछु तोर करा समय नहीं है तो कम से कम सूत के उठ के धरती मैया के पाँव पर के जय श्री राम कहि दे, अउ सुते के बेर भगवान के नाम लेके सो जा, तेरा 1 करोड़ पाप काटने को भगवान तैयार है। अउ रामायण कहाँ पर होथे? रामचरित मानस में बोले गुरुजी, पुण्य पुरातन उदय होवई जब, रामायण में मन लागई तब। चलिए सभी लोग आइए, हाथ दोनों ताली बजाते हुए। ओ पुण्य पुरातन उदय होवई जब, रामायण में मन लागई तब। राम सिया राम, सिया राम, जय जय। दोनों हाथ उठाइएगा सभी भक्त। सिया राम, सिया राम, जय जय राम। ओ सुनहु भरत भावी प्रबल रामा, बिलख कहेउँ मुनि नाथ हो राम। हाथ ऊपर, उसका किस्मत ऊपर। और जोरों से बजाए। हानि लाभ जीवन मरण रामा, जस अपजस विधि हाथ हो राम। राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। समझ गए बेटी हो? रामायण कहाँ होथे, कोन ठउर में होथे? जब तक के वो ऊपर वाला के कृपा नहीं होवय, तब तक के वो घर में रामायण। ये रामायण होना ना बेटी, पुरखा मन के पुण्य उदय होय। अउ कोन पुरखा के? शिव भैया के जो पुरखा हे, पटेल भैया के जो पुरखा हे, तेकर मन के पुण्य उदय होइस। अउ शिव पटेल जी के पुण्य उदय होइस ते घर में राम कथा के आयोजन। नहीं त आप सब ला मालूम हे बेटी, हल्ला बस मत करो। इति आ जाओ, सरक जाओ थोक तो। तुलसी पूर्व के पाप से हरि चर्चा नहीं सुहाय कथे। जेकर मुड़ी में पूर्व के पाप नहीं बैठे रहिथे बेटी, तिही ल भगवान के कथा में मन नहीं लगे कथे। हाँ? हाँ, एक बिगर उत्सव के आयोजन करना, ये तो और सबसे ज्यादा पुण्य की बात है। चलिए, ये तो भैया बोलिस कि लहुट के आगे गा बड़े भैया किहिस, लहुट के नहीं, उसे लहुटाए गए। अच्छा आदमी रहिथे ना बेटी, हाँ, अच्छा आदमी रहिथे तेला भगवान अउ लहुटा के भेज देथे। हाँ। हमन आदमी सोचथन, का सोचथन, दे आदमी अच्छा हे, कोन आदमी अच्छा हे, वो जानथे। दिखे भर ले अच्छा मत समझो भाई, कोन आदमी अच्छा हे तेला ऊपर वाला जानथे। अउ जो भी होथे बेटी, त ओकरे हाथ में होथे। सुनहु भरत भावी प्रबल बिलग कहे मुनिनाथ, हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि हाथ। हानि लाभ जीवन मरण जस अपजस, ये सब ब्रह्मा के हाथ हे गुरुजी। हमन नहीं किथन गा, हाँ, फलाना मरी जही तइसे लागथे। अरे तोला मोला सब ला जाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे। कोनो ह बुढ़त काल म जाथे, अउ कोनो ह जाथे जवानी म। कोनो ह खेलत कूदत जाथे, अरे कोनो ह जाथे नदानी म। ए काया के का ठिकाना हे, फिर जाए के रे 10 बहाना हे। वशिष्ठ महाराज ह भरत ल समझाइस, देख भरत, किसी के लिए सोचना, किसी के रोना, किसी के लिए दोष देना, ये ठीक नहीं है। काबर? थोड़ा ध्यान से सुनो बेटो, ये गूढ़ रहस्य वाला बात है। काबर भैया लहुट के आए ना, त में गूढ़ रहस्य वाला बात, हंसी मजाक तो होत रहथे। जिंदगी के गूढ़ रहस्य ल समझे के प्रयास करहू बेटी हो। तुम्हर मन से मैं निवेदन करहूं, हल्ला बस मत करो। नान नान लइका मन चुप रहो ददा हो। ए गुड्डू चुप रह बेटा, भले ते 50 ले लेबे, फेर चुप रह। नहीं गा, हम साफ बोलथन लइका मन, काबर कथा म मजा नहीं आय कका, कथा म आनंद आथे। अउ कथा कोन सुनथे? जेकर पुरखा मन के पुण्य उदय होय। आप मन साधारण व्यक्ति नहीं बैठे हो, आप मन हो तो पुरखौती पुण्य उदय करने वाला व्यक्ति हो। दशरथ के बारे में ते सोचत हस, तोर पिताजी के बारे में सोचत हस, भरत, ये तोर लिए बहुत बड़े बेकार की बात हे। काबर? ये छह ठन चीज ला न बेटी, ब्रह्मा जी अपन हाथ में रखे हे। कोन कोन? हानि, लाभ, जीवन, मरण, जस, अपजस। अउ आही का गा? तो थोड़ा अउ इति आ जाओ, इति अउ आ जाओ। हाँ, इति अउ आ जाओ। अब ऐसे ई तीर में आ जाओ न, बहुत ऊंच मंच नहीं है, ताकि पूर्ण आप मन ला राम कथा के भाग मिले। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, बस, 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 चलो एक बार जोरदार ताली हो जाए, भक्तों से निवेदन है। हानि लाभ जीवन मरण जस अपजस गिनेच हो बेटी? गिने हच? के ठन बोले हंव? के ठन बोले हंव वो? सुखबती, ई जगह बइठे का हो? देख बे, गिनहूं हे बेटी। हानि, लाभ, जीवन, मरण, जस, अपजस। के ठन होइस? हाँ, बेटी बर ताली बजा। अइसने बताए करो ना, ताकि हम कथा सुने तो समझें। ये छह ठन ला ना भाई, ब्रह्मा अपन करा रखे। हानि भी होथे ना बेटी, तो ओकरे कृपा हे। लाभ होथे ना बेटी, तो ओकरे कृपा हे। काबर? देने वाला जब चार हाथ से देथे ना रे मोर दुलौरिन हो, त ते दू हाथ वाला नहीं धर सके। भगवान देता है तो छप्पड़ फाड़ के देता है, ले जाता है तो झाड़ू मार देता है। दे बर रही नहीं बेटी, कति कति ल धन आही रे मोर दुलौरिन हो, ते धन ला नहीं सकेल सकस। अब भगवान ला लेगे बर रथे ना, ते कतको रबी फसल बो ले, गय सिरा जाही। है ना? त हानि भी ओकर हाथ है, लाभ भी उसी का हाथ है, जन्म भी उसी का हाथ है। भगवान ह जेला दुनिया में भेजे बर रथे ना, उही आथे, नहीं बीच में एक आध झन फंस के उही जगह सिरा जाथे। जचकीच के टाइम में सिरा जाथे। मरण भी उसी का हाथ है। बस हमला एके वादा करना है, रानवाही के दाई ददा मन ले हाथ जोड़ के निवेदन करत हंव, सब ला ओकर ऊपर छोड़ दव, ओकर ऊपर छोड़ दव, ओकर ऊपर छोड़ दव, ओकर ऊपर छोड़ दव। जस अपजस, तेरे फूलों से है प्यार, तेरे कांटों से है प्यार, तू जो दे भी सरकार, मुझे सब कुछ है स्वीकार, मुझे सब कुछ है स्वीकार, सब कुछ है स्वीकार। भरत, माता कैकई दोषी नहीं है। एक बात बोलत हंव बेटी हो, रामचरित मानस में जेन जेन मन गारी खाए हे, जेन जेन मन बदनाम होए हे, उद्घोषक भाई, उही मन राम कथा ला आगे बढ़ाए। एक बात बोलंव बेटी, करू खवैया कोनो नहीं हे रे। जे दिन आदमी सत्य कड़वा होथे, करू खाए ल सीख दी नहीं, त शुगर बीमारी होबे नहीं करे। करू के खवैया कम हे अउ शक्कर के खवैया। अउ करू काला कथे? सत्य। अउ शक्कर कोन हरे? असत्य हरे, झूठ। हाँ, आदमी ल फूलो दे ना, तेला जादा सुनथे, अउ सही बोलबे ना, त रटाक ले बोलथे डोकरा ह जी। पर सत्य ह कड़वा होथे बेटा, सही चीज ला। मैं तो साफ बोलथंव, भरत ला कहि दिस, हे भरत, कैकई काली नहीं होती तो लंका लाली नहीं होती, और लंका लाली नहीं होती तो कभी भारत के मैदान में दशहरा और दिवाली नहीं होती, दिवाली नहीं होती। माता कैकई बर मत बोल, पूत कपूत हो जाही बेटी हो, पर माता कभी कुमाता नहीं हो। कोनो दाई मन बइठे ते मन बताओ बेटी हो, अपन लइका ल बिगड़ जाव किही का? तोर लइका ल बिगड़ जा किबे ओ बेटी। भगवान राम ला कैकेयी काय किस, बन जा बेटा, बिगड़ मत। त एक ठन बात बोलत हंव, 14 साल बर भगवान ला, राम ला बनवास भेजिस, त कारण काय? रावण मारे बर? का रावण मारे बर भेजे गुरुजी? वो तो भगवान चाहतिस तो वो अयोध्या ले रावण ला मार देतिस। रामराज काला कथे बेटी? रामराज उही ल किथे, जब रामराज कब आही? जब एक जगह छेरी अउ शेर हे तेन ह पानी पी। कोनो काकरो बर बैर नइ करे। राम, शायद मैं बोलथंव गुरुजी, राम ला श्री राम बनाए म ना, काकरो नइ, माता कैकेयी खात हे, जबकि राम राज ला लाए बर 14 साल लगे हे बेटी, 14 साल लगे राम राज ला। राम ला कैकेयी किस, कस रे ते अच्छा राजा बनबे, अउ हर राजा ला गांव के मन गारी देथे। मान ले जाए तुंहरे ग्राम पंचायत होही, सरपंच हे कि नहीं तेल बताओ, है ना? रुक तो, अब्बड़ अकन बजात हे, धीरे बजा न भाई। हैं? तुम्हाला एक ठन बात बोलत हंव, नाराज मत मानो। सरपंच हे ना तुंहर गांव में, अउ हमर गांव के राजा आय नहीं, राजा आय ना बेटी, त गांव भर खुश हे। हे भाई, हैं? हैं? देवत नहीं बनत, गांव भर खुश रहिथे का? नहीं रहे। हैं? आधा झन गारी दिही, त आधा झन बने कि रोगहा हमर आवास ला काट दिस। गारी दे नहीं। माता कैकेयी गोठ सुन लो बेटी। राम, सुन। का? मैं तोला बात, अइसे राजा बन बेटा। अब मैं ओ महतारी हंव, ओ दाई हंव रे, का दुनिया मोला गारी दिही तेला सुन लुहूं, पर तोला गारी दिही तेला नहीं सुनंव, तोला गारी दिही तेला नहीं सुनंव, तोला गारी दिही तेला नहीं सुनंव। ते कइसे जानबे गरीब आदमी मन भुइयां म सुतथे? पहिली जाके सुत। 14 साल ले जंगल में जाबे, बिना दसना के सुतबे, सांप डेड़ू मन तोर तीर में बिच्छी उच्छी मन रेंगही, तोर नींद परही कि नहीं तेल बताबे, तब जानबे गरीब आदमी जीवन कइसे जीथे। पत्नी अलग होही त जानबे कि नारी के वियोग का होथे। भाई मूर्छा हो जाही त रोबे, दवाई बूटी नहीं रहय, ते कहाँ के दवाई ला के खवाबे, ओ संकट के सामना करबे। तब जंगल के आदिवासी मन कइसना रहिथे तोला पता चलही राम। तब ए राम राज आही, चिल्लाए ले राम राज नहीं आय, चिल्लाए ले राम राज नहीं आय। ने बेटी, भगवान राम एकर सेती 14 साल बर माता कैकेयी बनवास दिस। अउ कई झन मन कथे, माता कैकेयी ये बनवास ला ना दशरथ करा नहीं मांगे वो। 14 साल के बनवास ला माता कैकेयी हा दशरथ करा नहीं मांगे, राम हा 14 साल के बनवास ला कैकेयी करा मांगे। अभी भैया बोलिस नहीं, भगवान ए दुनिया में काबर आय भाई? लक्ष्मी, अउ लक्ष्मी के इज्जत बचाए बर, लक्ष्मी मन ला बचाए बर। कोन कोन लक्ष्मी मन ला? लक्ष्मी के प्रकार के होथे? तहूं मन बइठे, इको मत कर बेटा। आप मन बइठे हो, लक्ष्मी आव नहीं। कोन लक्ष्मी आव? गृह लक्ष्मी। नाराज के बात नहीं बेटी, आप मन गृह लक्ष्मी हो। एक लक्ष्मी धन लक्ष्मी, हाँ, एक लक्ष्मी श्री लक्ष्मी, जेकर पूजा करथन, अउ एक लक्ष्मी हे गौ लक्ष्मी, गौ लक्ष्मी, गौ लक्ष्मी, गौ लक्ष्मी। बोलो गौ माता की जय। अउ गौ लक्ष्मी के सेती भगवान अवतार लेना हे। दुख के हरण करे बर। एक दिन के बात हे बेटी, राम ला ना बड़ मया करे वो। हाँ, राम ला बिकट मया करे माता कैकई हा। बिकट। हाँ, अच्छा तोला पूछथंव, ते तोर सगे बेटा ल मया करबे कि दूसर के ला? हैं? सग बेटा ल मया करबे कि दूसर के ला? नहीं करे, तोर ला मया करबे। मान ले जा ते तीन ठन समोसा धरे हस, त तोर बेटा ल के ठन देबे? पूछथंव वो, कहात होही ये रोगहा भैंसा के आगू म कहाँ कहाँ बइठ परे हंव। देखथे त मुहीच ला देखथे कहिके, हैं, तुमन ला बोलत हंव, अपन लइका ल दू ठन देबे अउ दूसर के लइका ला के ठन? एक ठन। अउ जे दिन आदमी ह दूसर के लइका ल दू ठन दिही, एक ठन ला अपन लइका ल दिही, त समझ ले राम राज लहुट गे। राम राज लहुट गे। माता कैकेयी के बारे में चर्चा करबो बेटी, एक भजन कर लेथन कि माता के बारे में मन ला सोचना हे हमन ला कि माँ का होथे। अब माँ के ममता अउ बाप के क्षमता, एकर कोई तोड़ नहीं है। इसलिए संत समाज से निवेदन है, चोला माटी के हीरा, एकर का भरोसा, चोला माटी के। चलिए सभी गाइए। का भरोसा चोला माटी के। ए रुको जी, सब कोई गाना है। मम्मी, खुर्सी वाली मम्मी मन ला कहात। चोला माटी के हीरा, एकर का भरोसा, चोला माटी के। चोला माटी के हीरा। गाइएगा। एकर का भरोसा, चोला माटी के हीरे। चोला माटी के हीरे, हो चोला माटी के। एकर का भरोसा, चोला माटी के रे। एकर का बने बजा भाई। भरोसा, चोला माटी के हेरा। द्रोणा जैसे गुरु चले गए, कर्ण जैसे दानी, चोला माटी के हीरा। चोला माटी के हीरा। ये द्रोणा जैसे गुरु चले गए, कर्ण जैसे दानी भैया, कर्ण जैसे दानी हो। बाली जैसे वीर चले गए, रावण कस अभिमानी। ये बाली जैसे वीर चले गए हो। बाली जैसे वीर चले गए, रावण कस अभिमानी, चोला माटी के राम। ए हे। एकर का भरोसा, चोला माटी के रे। एकर का भरोसा, चोला माटी के रे। चोला माटी के रे। हाय रे चोला माटी के रे। एकर का भरोसा, चोला माटी के राम। एकर का भरोसा, चोला माटी के राम। बने बजावा नवा। आयुष ना कोनो राहय, आही सबके पारी भैया, आही सबके पारी हो। ए कोनो रहिस ना कोनो राहय, आही सबके पारी भैया, आही सबके पारी हो। काल हा नहीं तो छोड़य कोनो ला, काल हा नहीं तो छोड़य कोनो ला, राजा रंक भिखारी चोला माटी के रा। गाइए। एकर का भरोसा चोला माटी के रे, एकर का भरोसा चोला माटी के रा। चोला माटी के रे, हाय रे चोला माटी के रा। एकर का भरोसा चोला माटी के रा, एकर का भरोसा चोला माटी के रे, एकर का भरोसा चोला माटी के रा। बोलो। एकर का भरोसा चोला माटी के रा, एकर का भरोसा चोला माटी के रा। अब्बड़ मया करे बेटी, ताली बजा दे नवा। तोला बताओं, ताली बजथे नहीं बेटी, ताली बजाथे ते उहाँ जाए के बाद नहीं बजाओ। हो ना? नहीं, उहाँ जाबे त अलकरहा पीटथे किथे। सी भाई या छोड़ भाई। ओला पीटे रहितिस ते लेग जातिस ओ। ओला भेज दे, जा दू चार झन ला पीटबे कहिके। है नहीं गा, इही पिटाई है भैया। ओकर काम बाचे रहिसे, जेकर काम बाचे रहिथे नहीं, तेला भेज देथे। जा, गांव भर में जस कमा का, गांव भर ला तेहा रामायण सुना, रामायण सुना, रामायण सुना, रामायण सुना। ये काम बाचे हे। अब वो कतका कन काम बाचे हे ते नहीं जाने, ये शुरू हे। कइसे? कति ल देखथस ओ ते? मोर कति ल देखना भाई। भाई ईमान से बहिनी, अंते तंते ल देखथे न, मोला अइसे लगथे मैं हाफ माइंड हूँ का रे, ठीक लगथे। मैं साफ बोलथों भाई, सुनना हे त एक कनी सुन, बने सुन, चेत लगा के सुन, मन बुद्धि लगा के सुन, हैं? नहीं भैया, दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा। दिन भर में मुरई ल उसन के बदनाम मत हो किथों मैं। एक तो खात हस तो डकार में परोसी परेशान हे, कोई मतलब के नहीं हे किथों। नहीं, नहीं, बोलत होही तो गारी देबे, दे लेबे, हमन तो 2 घंटा में रहिबो तो हम भाग जाबो, का करबो? हैं? सुने बेटी, मैं माता के बारे में चर्चा करत हूँ, माता मन बैठे हो। भगवान राम ह 14 साल के बनवास पइस तेकर कारण स्वयं मांगे हे। एक दिन के बात हे गुरुजी, राज तिलक ल गेंद बना के खेलत रहे भगवान राम ह, अउ माता कैकई ह खेलावत हे लइका ला। त मन दाई हो कि नहीं? तुंहर लइका तुंहर आगू में खेलथे त आनंद लगथे कि नहीं, बता? काबर सबले बड़े धन लोग लइका हरे गुरुजी, बेटी बेटा ले बड़े धन नहीं हे संसार में। कोई भी गांव सगा जाबे बेटी, त बेटी बेटा ल पूछथे, "के ठन हे वो सामबती?" "दू ठन हे बहिनी।" एको झन ल पूछत देखेस का, तुंहर ट्रैक्टर के लीटर डीजल पीथे कि? बोल ना हो। सामने में लोग लइका खेलत हे, परिवार खेलत हे, अउ जे परिवार में लइका मन आनंद से खेलत हे, बेटी बेटा हो, उही सुख हे। निरोगी काया सुख। राम खेलत हे, लक्ष्मण खेलत हे, भरत शत्रुघ्न खेलत हे, माता कैकई खेलावत हे। पीछू लइस भगवान ह, दाई कैकई के आँखी ल जोर से दबइस। "खोल ना बेटा, खोल ना रे, खोल ना बेटा, खोल ना बेटा।" "नहीं खोलंव।" "किरिया खा, मैं मांगहूं तेल देबे," कहाथे। पहिली कहाँ रिहिस रे ये पबजी उबजी हे? वो खेल कहाँ रिहिस नहीं गा? फ्री फायर कहाँ रिहिस हमर जमाना? गिल्ली भौंरा, आँखमुंदा खेल खेलन हमर दाई मन करा, नहीं खेलन ना? कइसे गुरुजी? आँखें मुंदे वाला दाई हे, हाँ, मम्मी तोर आँखी ल मुंद, हाँ, लइका जाके लुका गे तहन ओकर दाई खोजत हे। अउ एक झन गेल्ला बनाए रहे काकी, ते त रहेच का हो? या बड़ गेंदला, या बड़ गेंदला बनाए रहे, अउ जोर से मारिस भगवान ह, दाई कोरा म गिर गे गेंद ह। गेंद इतना सुंदर कि माता कई कई देखे ल धरलिस, गेंद अतका सुंदर तो गेंद बनाने वाला कतका सुंदर। पीछू से आइस, भगवान ह ओकर आँखी ल जोर से दबाइस। माता कैकई कथे, "राम, आँख ल खोल बेटा, दर्द करत हे, किरिया खा, मैं मांगहूँ तेल देबे कि नहीं?" कैकई कथे, "राम, मैं माँ आंव रे, ते मोर करा मांग के देख, मैं करेजा ला चीर के दे दिहंव।" राम, मैं तोला बड़ मया करथंव बेटा। अब बहिनी हो, माँ ह लइका ल जतका मया करथे ना, अपन सरी जिनगी ला लइका बर खुवार कर देथे। मैं तोला बड़ मया करथंव बेटा, ते करेजा ल चीर के निकाले ल कहिबे, चीर के दे दूहूं कहिके। नहीं माँ, तोर करा करेजा नहीं मांगत हंव। जेन समय मोर पिता महाराज चक्रवर्ती राजा दशरथ ए राजगद्दी ल सौंपइया रिहिस माँ, ते समय तेहा ना मोर किरिया खा तब बताहूं, किरिया हे रे बेटा तोर, मांग। मोला 14 साल के जंगल के राजा बना देबे मम्मी किहिस। मोला 14 साल के जंगल के राजा बना देबे। माता कैकई कथे, ए वरदान ल मांगहूं त करेजा फट जाही रे। काबर? एक बार ना ममतत्व के छाया मन बइठो बेटी हो, पति के बिना जी सकथव, पर लइका के बिना। 2 घंटा बर लइका गंवाथे त कतका पन होथे वा? कहाँ गए रे? हमर बेटा कहाँ गए? आँखी में पूरा बाढ़ आ जाथे। नहीं वा? कहाँ गए? अले जेकर लइका 14 साल बर गंवाए, तेकर दाई का हाल होही? हैं? 14 साल बर लइका ल भेज दिस जा कहिके, तेकर दाई का हाल होही? हैं? मैं त किथंव बहिनी, आगू में बइठे कसम से, तोर बेटा राम बनाना हे ना, तोर बेटा ल श्री राम बनाना हे, तो हर माँ ला कैकई बने ल पड़ही, कैकई बने ल पड़ही, कैकई बने ल पड़ही, कैकई बने ल पड़ही। कैकई बन गे ना, त समझ ले बेटी, ओकर बेटा राम। अतका झन हाथ उठा, कोन कैकई बनहू? हाँ? कोन कैकई बनहू? नहीं बने। टार दई गारी दिही कहिके। वो लीला में एक झन के गोसइया रावण बने, त ओकर गोसइन ला प्रॉब्लम रहा। ते रावण हुआ झन बन। तोला नहीं कहत हंव कका। नहीं का? ते रावण हुआ झन बन। काबर रावण झन बन? काबर? बा हमला मंदोदरी किथे। हमला मंदोदरी किथे। वइसने बात नो हे। त कैकई बनहू बेटी? नहीं बना। त तुंहर बेटा कइसे राम बनही? दे मन पबजी खेलइया मन। ए राम बनाना हे ना, त कैकई बने ल पड़ही। हैं? 14 साल बर जंगल मांग देबे दाई किहिस, किरिया हे किहिस। त कस रे छाती फट जाही बेटा, मैं मर जाहूं रे, मैं वरदान ला मांगत हंव, ते काबर संसो करथच वो? तोर सब रिमोट कंट्रोल मोर हाथ हे। कब कोन आदमी ल का करवाहूं तेल में मोर हाथ हे। जेन ल नहीं करे तिही कर दिही, जइसने नहीं तइसने सोच डरही। ये जतका काम करवाथे ना बेटी, ते हमर हाथ नहीं हे, ओकर हाथ हे। तोर पथरा बना दूं तोर छाती ल दाई, तोर पथरा बना दूं तोर पति तोर सामने मरत रहि जाही फेर ते ना, थोरको तोला दया नहीं लागे। हाँ, 14 साल के बनवास राम ला भेजे बेटी, 14। का कैकई गारी खाए? मैं त किथंव कैकई अतका गारी खाए बेटी, 14 साल तक गारी खाए। हाँ। अउ आज भी गारी खातेच हे, आज भी गाली खातेच हे। 14 साल तक के माता कैकई गारी खाए बेटी, ते मन सोच कतका बड़ ओकर छाती रिहिस होही। तोला दू ठन गारी दिही, तेम पैरा डोरी ल धर के चल देबे। रस्सी ल धर के ओरमा लेबे, नहीं काहीं खा लेबे। हैं? हमला गारी देथे, हम नहीं जियन कहिके। मैं तोर सेती गारी खाहूं रे किहिस। 14 साल ले गारी खाए माता कैकई का, आज तक के गारी खातेच हे। ए हरे कैकई। माता कैकई कथे, राम, ठीक हे बेटा, ओकरे सेती ना बेटी, 14 साल के बनवास ले जब वापस आइस नहीं, त सबले पहिली भरत करा मिलिस। अब भरत करा मिले के बाद ना बेटी, कैकई करा मिलिस। कैकई के दशा कइसने रहिस जानथव दाई? 14 साल ले माता कैकई पानी नहीं पिए, 14 साल ले माता कैकई अन्न नहीं चाबे, 14 साल ले माता कैकई कपड़ा नहीं बदले, 14 साल ले माता कैकई जे जगर खड़े तिही जगर खड़ेच हे, मोर बेटा आही तभे रोहूं कहिके आंखी के आंसू ला बहावत। तोला पूछथंव, कोन दाई होही वो जे बेटा नहीं खाए अउ खा दिही? खबड़ी होही तिही खाही भाई, खबड़ी होही तिही खाही, बेटा नहीं खाए त। अउ दू झन ला खवाए बिना मत खाए करो, दोष लगथे। एक तो पति अउ लोग लइका, अउ खास करके घर वाला नहीं खाए त खाबेच मत कर। घर वाले नहीं खाए त खाबेच मत कर, नहीं खाना चाहिए। त ये मन के आइडिया हे खाए के। पूछ ले, पप्पू आ बेटा, आ, आ खा ले। पप्पू ल बलाही, त पप्पू बर कटोरी में निकालना, थारी में काबर निकालत हो? पप्पू ला दू चार कौंरा खवाही, खा ले बेटा, खा ले, खा ले रे, खा ले। एकाध दू कौंरा ल खाही पप्पू, तहन मुंह टेड़गा करत हे, भात आय ते कने। निकाले हे ते ना ला। आ टूरा एती तेती करही, त एकर मन के आइडिया ल बतात हंव। चल उठ रे रोगहा। लइका ल खेद दिस, जूठा अन्न कुंवारी सरापही दई, तेकर ले मैं अंदर कर लंव। अउ घर वाला कहाथे, खाए हस कि नहीं हो, तोर बिना तो मैं खाए हंव। कहाथे, तोर बिना नहीं खाए हंव, त पति नहीं खाए तब तक के नहीं खाना चाहिए, बेटा नहीं खाए। 14 साल तक के पथरा ल फेंके ओकर दुआरी में, गांव भर के मन। 14 साल ले कांच ला फेंके हे, कांटा ल फेंके हे। रामकिंकर महाराज लिखिस गुरुजी, कैसे चित्रकार की विचित्र चित्रकारी है, कैसे चित्रकार की विचित्र चित्रकारी है। ये भरत की नहीं, ये तो राम की महतारी है, राम की महतारी है, राम की महतारी है। ये भरत के माँ नो हे, ये राम के माँ हे किहिस। उही दिन आइस ना, त किहिस, जा वो, बेटा बेटा कहिके 14 साल ले पानी पिए, अन्न ला नहीं चाबे हस, खाए नहीं हस, एक जगह खड़े रहे हस, कपड़ा नहीं बदले हस, रोवत खड़े हस। वादा करत हंव, जिस दिन इस भारतवर्ष में कोई कैकई नाम के जन्म लेगी, मैं राम बन के आऊंगा, मैं राम बन के आऊंगा, मैं राम बन के आऊंगा। पर उद्घोषक भाई, यही दुर्भाग्य है कि आज तक के किसी ने अपने लड़की का नाम कैकई कैकई दोषी हे त का ओकर कोख ले राम आही वा? हैं? बता न काकी, अउ काय देख? हैं? कैकई गारी के लायक होतिस, भगवान ओकर कोख में आतिस, गर्भ में आतिस? बेटा बेटा कहिके मर गे, जा अगले जन्म में तोर बेटा बन के आहूं, ते देवकी बनबे, मैं तोर कृष्ण बनहूं। उही कैकई हरे वो, जे देवकी बनिस हे। सुने बेटी, माता देवकी बने हे। काकर कोख ले जनम होइस कृष्ण? कारागृह में भकवाय कतेक कारागृह में होइस नहीं। बोलो देवकी मैया की जय। कोख ले जन्म ले कहिस कि नहीं? फेर तोर गोरस ला नहीं पियंव, तोर दूध ला नहीं पियंव," कहि दिस भगवान ह। जनम भर देबे, पियावच नहीं, दूसर ह पियाही खवाही। काबर? वहां नंद बाबा घर कौशल्या मैया हे। सुने हव, असोदा कोन हे वो? असोदा? उही कौशल्या, बोल कौशल्या मैया की। तोर गोरस ला नहीं पियंव, त उही जगह मंथरा बइठे रहय, ओकर ला नहीं पियस ते मोर ला पी लेबे बेटा। ओकर ला नहीं पियस ते मोर ला पी लेबे बेटा। डोकरी हे। भगवान कथे, "अइसे पीहूं, अइसे पीहूं, ते मरबे तभे छोड़हूं। ते मरबे तभे छोड़हूं।" का बनिस बेटी? उही ह बनिस पूत। पूत ना, अइसे तुमन ना किहा कि मैं पूत। अच्छा, एक ठन गुरुजी, थोकन शांत, रुक तो गा, तोर पेटी ला। पूत ना, पूत ना, बोल संधि विच्छेद के, पूत ना, जेकर कोई पूत नहीं है, उसका पूत ना। पूतना यानी पूत नहीं है, उसका भगवान पूत ना। उही भगवान ओकर पूत बन गे, बेटा बन गे। मोर केहे के अर्थ हे, मोर बेटी बेटा हो, जेकर कोई नहीं रहय, तेकर भगवान रथे, भगवान रथे, भगवान रथे, परमात्मा रथे, परम पिता रथे, उही बन गे पूतना। ले, कैकई दोषी हे वो? हे गा ददा हो, तुंहर पाँव परत हंव। माता कैकई दोषी हे? ककरो माँ कोई दोषी रही का? बेटा बर बनाए के कोशिश करथे, पर बेटा मन हमन नहीं समझन दाई, हमर माँ म, हमर बाप हमर बर कतका करत हे। लइका मन किथे, "हम कमाए हन, ते का करत हो? का करे हो? का करे हो? तोल पैदा करे हे रोगहा। का करे, का करे, का करे?" हैं? दाई ददा ल तको कहि देथे, "का करे हो? अतका दिन ले का करे हो? लेंटर ल मैं ढाले हंव।" मैं किथंव, "वो पैदा नहीं करतिस त लेंटर ल ते कहाँ डालते?" नहीं क्या? तुही मन ला पूछथंव, वो पैदा नहीं करतिस त लेंटर ल ते ढाल डालते? तोर थोथना ढाल डालते का? बोल, एकरे सेती सबले बड़े कोन देवता? दाई अउ ददा। मम्मी पापा ले बड़े देवता नहीं हे। माँ के आशीर्वाद, बाप के आशीर्वाद ह राम ला श्री राम बनाए गुरुजी। हाँ। त दाई ददा के ओकरे सेती सुत उठ के पाँव परे। प्रातः काल उठ के रघुनाथा, माता पिता गुरु नावै माथा। तीन देवता ल पसंद करे त अतका झन में बता, रोज के कोन अपन दाई ददा के पाँव परथव, हाथ उठा। एक झन, ये ती मन, नहीं कर, हैं? असली देवता ल पूजा कर लेन गा, हैं? रोज के तोर दई ल दूधी केरा खवा, तोर नवरात्रि रहे के जरूरत नहीं, रहे के जरूरत हे बेटी, हैं? रोज के तोर दई ल खवा, हैं? असली उही हे, हैं? गुलुल गुलुल लीलही। डोकरी डोकरा रोज आशीर्वाद दिही, आज तुमन तुंहर बर मोला केरा खवात हो बेटा, जाव तुंहर लइका तुमन ला पेड़ा खवाही, पेड़ा खवाही, पेड़ा खवाही, पेड़ा खवाही। हैं? हम अच्छा करबो त हमर लइका अच्छा करही, हम अच्छा नहीं करबो त हमर लइका अच्छा करही का? तिही तोर दाई ददा के सेवा नहीं करे त तोर लइका करही? मोला नहीं कहा तो होगा। मैं तो नहीं कहा था, मोला कहा था। नहीं का? भकले देखते था कितना, हैं? नहीं का? बात बताओ थोड़ा। मैं अच्छा काम करहूँ ना, मैं सेवा करहूँ ना, त मोर लइका सेवा करही। त रोज के तोर दाई ददा ल दूधी केरा खवा, आशीर्वाद दिही। केरा खवा रहे, तुंहर दाई, तुंहर लइका पेड़ा खवाही। त आई एक दर्जन केरा ल देह दुर्गा म मढ़ा दे। पंडा झांकत। हाय पंडा, चारों मुड़ा गड़ियाए झंडा, दुर्गा होगे ठंडा, धसाय अंडा। 9 दिन ले नौ दुर्गा, 10वां दिन दनादन मुर्गा। हमर गांव में पंडा रिसा गे रहा। कइसे रिसा गे रे? मैं नी रहंव भाई, ओतेक ओतेक जोत के आंच ला सहिबे भाई, केरा के साइज ह नान नान रथे का। इति बड़, इति बड़ केरा ल देथे भाई, एक गिलास दूध लग, मैं कहिथंव, रोगहा खाएच बर हे तइसे। भगवान ओकर दरी प्रसन्न हो जाही बेटी। पहिली घर के दुर्गा दाई ए, तोर माँ ए, तोर बाप ए, ओला प्रसन्न कर ले, तहन पहाड़ के दाई खुश हो जाही, खुश हो जाही, खुश हो जाही, हैं? माता कैकई के बारे में बताबो बेटी, एक ठन भजन गाबो, हमी छमी थोरे बोम्बियाबो। एहू मन तो पैसा मांगथे, फोकट नहीं आए। तुंहर गांव इतना जोरदार लगत मौसी, भगवान कसम, इतना जोरदार लगत हे रान वाही। हाँ, इहें कोनो घर कुरिया ल चढ़ा देती, तेरई जतिन तइसे लागत हे। इतना जोरदार लगत हे, कत्ता अच्छा हे कका। मैं नीम के छांव जैसे छांव नहीं देखा, केवट के नाव जैसे नाव नहीं देखा। उड़ीसा, महाराष्ट्र, एमपी, पूरा बॉर्डर छत्तीसगढ़ घूमा हूँ, पर रान वाही जैसे कोई गांव नहीं देखा, गांव नहीं देखा, गांव नहीं देखा। इतने ठंड में, इतने मौसम में भी सभी मेरे माता बहन आकर के राम कथा सुनत हो, सब ला पाँव परत हो मौसी। ताली बजा दो। का नाम है भैया? नागेंद्र पटेल भैया की ओर से सेलेगांव 100 रुपये अर्पण की, एक बार जोरदार ताली हो जाए। हाँ, रुक रुक, पैसा बने चढ़े, हम नहीं सोचे रहे ना, कहाँ जंगल भीतरी जात हन, पैसा वैसा चढ़ी कि नहीं चढ़ी, कहत रहे। आप हो बाबूलाल पटेल, मरार पटेल हो का गो? वाह, तुम्हरे इनकम हे तो था। बने तुंहर मुरई भांटा मन भोगाय, तुंहर लोग लइका मन भोगाय, तुंहर बेटी बेटा मन अच्छा रहे। बोल शाकंभरी मैया की। हाँ, शाकंभरी जयंती मनाथो नहीं? बोलो शाकंभरी मैया की। रानवाही की ओर से और डोंगरी पारा 50 रुपये अर्पण की, एक बार जोरदार ताली हो जाए माता। आप हैं बृजलाल पटेल, रमेश्वरी पटेल, ये दोनों झन के डहर ले देख, अरे, दू पत्ता लेके हम चीडा रहेगा, ये लिखत नहीं है। हाँ, 50 रुपये अर्पण की है, जोरदार ताली हो। काय डर रहा था, बिलई सुने बर आहे हो, काय डर रही के नहीं? हाँ, आप हैं छबीलाल पटेल, असवन पटेल, आशीष पटेल, देव पटेल, आदि पटेल, पटेल परिवार के लिए एक बार जोरदार ताली हो जाइएगा। 500 रुपया का श्रद्धा सुमन अर्पित हुए हैं। भैया जी, भगवान आप सबको सदा सुखी रखे। और आप हैं सम्माननीय श्री गणेश मंडावी जी, हलालू पटेल, ये दोनों के डहर ले 200 रुपया का सम्मान राशि मिले गुरुजी। आप सबको पक्षिन के पिए घटे न सरता नीर, दान दिए धन न घटे, जो सहाय रघुवीर, जो सहाय रघुवीर, जो सहाय रघुवीर। भैया जी, सबको भगवान सदा सुखी रखे। ये दे, 950 होइस वो। ए, अइसने चढ़थे त गाय बजाय के मन लागथे। नहीं चढ़े, सूखा सूखा ला। तुमन नहीं धरे हो। चढ़ाए नहीं कहा तो। कहा तो ही रोगहा भैंसा ललचाए तइसे लागथे, कहा तो ही। नहीं वा? त काकी, चल, एकदम अच्छा लगत भगवान कसम तुहर गाँव ह। वह डोकरी तक स्माइल फेंकत हे। हैं? हाँस ले गोठिया ले चार दिन के जिंदगी, फिर अंधेरी रात। हाँस ले गोठिया ले बेटी, जिंदगी का रखे हो। आज भैया सी भैया हाँस के तुरंत लहुट गे। वो हाँसत अभी भी, मैं त नाचे ल देखे त मैं किथा, एल पैरालिसिस होएच नहीं है कि अब तुरंत ठीक होही। रामायण के सामने कहत हँव, वो तुरंत ठीक होही भैया। देखबे, ओकर मुंह से सही आवाज निकले के शुरू हो जाही, क्योंकि ईश्वर के कृपा होत होत का होथे? मूक होई बचाल पंगु चढ़े गिरवर गहन। ईश्वर के कृपा होई ना तो रात भर में सिंह भैया बोले ल धर ली, बोले ल धर ली, बोले ल धर ली, बोले ल धर ली। एक बार जोरदार ताली हो जाइएगा। बोल बांके बिहारी लाल की जय। चली कका, तोर शायरी ला। सियावर रामचंद्र की जय। पाँव ऐसे रखो कि निशान बन जाए। निशान बन जाए। काम ऐसे करो कि पहचान बन जाए। पहचान बन जाए। अउ अपन ये सब जिथव। हाँ कका। राम के लिए जी के देख, तोर जीना ए दुनिया में एक मिसाल बन जाए, मिसाल बन जाए, मिसाल बन जाए। त कोनो मनखे राम बर थोड़े जियत हे, काम बर जियत हे। पूरा हमन कामेच काम में मर गेन कका, मंडी मरत। गोठियाथे त उन्हें कामे के चर्चा चलथे। हाँ, पूरा टोकन कटई मरत। कहाँ गे रेहेस भैया? काम में। कहाँ ले आवत हस गो? काम ले। काली कहाँ गे रेहेस जी? काम में। सबके पास मोबाइल हे। मोबाइल में तको कामेच के चर्चा हे। घर में नाने नाने बाल गोपाल कइसन हे? का करथे, समधी मन के हाल कइसन हे? तिली राहेर तिंवरा के पाती कइसन हे? बेटी दामाद हमर नाती कइसन हे? चना गहूं उरिद मूंग मसूर कइसन हे? कुकुर कस खांसथे नोनी के ससुर कइसन हे? खीरा जोंधरी बारे म बांस कइसन हे? अड़बड़ हे जरबौती नोनी के सास कइसन हे? तुंहर घर म छेरी पठरू अउ गरवा कइसन हे? सुत उठ के पीथे ओकर देवर भड़वा कइसन हे? मीठ मीठ बंगला कपरी के पान कइसन हे? कटवा काटेल तुंहर खेत के धान कइसन हे? भाई कइसन हे अउ ददा दाई कइसन हे? भानुप्रतापपुर में रहिथे बहू बेटा कमाई कइसन हे? ओतके ल पूछथे मनखे ह। पर कोनो काबर नइ पूछे कका? कोनो काबर नइ पूछे तोर म ज्ञान कइसन हे? प्रभु के चरण म तोर ध्यान कइसन हे, तोर ध्यान कइसन हे? बोल सियावर रामचंद्र की जय। का बोली बोले रे सुआ। सब कोई ताली बजाहू बहिनी। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोले बोले गा। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे भाई, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। ताली हो जाए जोर से, से। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया का, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना रैया रे, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया का, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना रैया रे, कोयली बिना अमरैया। राम बिना आया का सुना, राम बिना आया का सुना, सिया बिना रसैया का, का बोले बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। कहि कहि मर गे प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहिके तैं मर गे प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। मोर मोर तैं कहिके मर गे प्राण बसे हे धन मा जी, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहिके तैं मर गे प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। दुनिया देखत रहि गे भैया, दुनिया देखत रहि गे संगी होरी धरे सावन मा गा, का बोले बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। बोलो मातेश्वरी की जय। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा गा, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा गा, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा जी, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा गा, लोग कहे घर मेरा। ना घर तेरा ना घर मेरा, ना घर तेरा ना घर मेरा, पंछी करे बसेरा गा, का बोले बोले। ए का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। ताली बजा नोनी। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले गा। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले वो दाई। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। चलो बेटी हो, हर हर। देखे, ये शिव जी की कृपा है बेटी। अब माता कैकई जतका बड़ काम करे हे ना गा ददा भैया हो, शायद आज के दाई मन में नहीं हो सके। पति के सेवा करे। मान ले जा, तुमन ला पूछत हंव भाई हो, अतका झन मोर कोती ल देखव गा, एती ल देखव, एती ल देख, अंते तंते झन देख। सुने बेटी हो, बहुत बड़े काम करे हे माता। वो उदाहरण देबे ना त आदमी थक जही, बेटी अतका काम करे कैकई। पति के सेवा, पति के जान ला बचाए बर देवासुर संग्राम में गे रिहिस बेटी, रथ के चक्का में जो खीली लगे रहिथे वो निकल गे। ले बता, अपन अंगरी ला डार दिस जइसे ये दे ले चल। तुमन ला पूछथंव वो, मान ले जाए तुमन मोटरसाइकिल में बइठे हो, मोटरसाइकिल के चक्का खीला निकल जाही, ते तोर अंगरी ल फंसा देबे? फंसा दिही गा? नहीं फंसा। हैं? तोर दई कुछ, हमर अंगरी कुछ कुछ ले हो जी। हैं? अंगरी ल डाल दिस, ले बता। अउ दूसरा घटना ल बताहूं नहीं बेटी, त कैकई ल ते आज से घोलन घोलन के पांव पर। हाँ। ओकर बारे में आदमी ल मालूम नहीं है जी। हाँ। आदमी ककरो ना बुराई ल जल्दी देखथे, ओकर अच्छाई ला। ओकर बुराई ल जल्दी देख, फेर अच्छाई ल नहीं देखय। जतका रामायण में बदनाम होय ना, तेकर मन में कतका अच्छाई तेल नहीं देखय। हाँ, बस अइसे करिस रोगही हा। एक ठन घाव होथे, का किथे दीदी, वो घाव के नाम, जे पीब निकलथे अउ अब्बड़ दरद करथे। ये अंगरी अंगरी में होथे। हाँ, घिनी। का घाव? घिनी। अउ घिनी घाव होय रिहिस काकर? दशरथ के छीनी अंगरी। एती ल देख। महाराज दशरथ हाय, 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 हाय। हे ददा, हे दाई, हे ददा। कैकई भवन में सुते। कैकई भवन में सुते। कैकई कथे, मैं सुतहूँ, ये नहीं सुतही, जागही रात भर। सुन बेटी, कतका बड़ काम करे। ओ पीब वाला घाव ला अंगरी सुद्धा माता कैकई मुंह म दबाय। अउ वो पीब ला चूस चूस के लीलय गुरुजी, फेंकय नहीं। लीलय। अतका झन बेटी म कोकरो म हिम्मत होही बता, तुंहर घाव लीलत लीलत तुंहर गोसइया घाव ल चाट दिही ते। हैं? पीब बोहावत तेल दत के पन छू दे। हो सकथे का? का डरही गा? हाँ। पीब ला चूसय अउ लीलय, ये दू वरदान ओकरे सेती मांगे हे। राजा दशरथ स्वयं कहे हे मांग ले कहिके। आज के बहू बेटी ल कोनो कहि देबे नहीं, आधा रात के माथा पिरावत हे कहिके झंडू बाम ला धरा दिही। एक बाम तीन काम कहिके। हैं? ये बेटी हो कहानी नो हरे मोर दुलौरिन हो, ये तोर हमर जीवन में ना सीखे के ग्रंथ हे रामायण। हम जीवन में अगर एल धर डरन न, एक पंक्ति ल भी धर डर बेटी, कसम से रामायण के सामने कहत हंव, तोर जिनगी उद्धार होगे, उद्धार होगे, उद्धार होगे, उद्धार होगे। ये हरे रामचरित मानस। पति हे सार, तोर लिए कोन हरे बेटी? पति हे ना। पति हे त तोर इज्जत हे। पति के रहत ले मांग के सेंदूर हे, बांह के चूरी हे। ये निकल गे ना बेटी, त रामायण हे सामने में पूछ ले, तोर कोई कदर नहीं, तोर कोई कीमत नहीं हे। कोई जरूरी नहीं हे बेटी, 3 लाख के गहना पहिनना, जरूरी नहीं हे तोल 3000 के साड़ी पहिनना, जरूरी नहीं हे एक से एक चीज, स्नो पाउडर लगाना, एक से एक क्रीम चुपरना, बॉडी लोशन लगाना, फटफट ले लिपस्टिक लगाना जरूरी नहीं हे। कुछ मत कर, तोर मांग के सेंदूर हे बेटी, बांह के चूरी हे, ते गरीबिन ह 150 के पहिरे होबे नी लुगरा ला, ते 5-5 रुपया के बजरहा खिनवा ल पहिरे बेटी, जेकर मांग में लाली ठेड़ भरा हे। ये लाली ल काबर भरथव जानथव? ये लाली ल एकर सेती भरे जाथे, पति के लंबा उम्र बर। जतके लंबा हो सके भरना चाहिए, पहिली के दाई मन भरय। अब तो तुमन फैशन के दुनिया में कोनो दिन चेथी भर दिही तइसे लागथे। अउ तहू मन लंबा लाली भर के काय परू? वो तो आहे ते दिन ले मउहारी भरत हे। त पति, एक ठन बात बोलत हंव भाई, नाराज मत मानो, पति मन तको, पति अच ना, ते देवता कस रहिन दादा। तोर जूठा ल भी खाही, तो जगन्नाथ के प्रसाद हे। जे पति सादा हे, जे पति अच्छा हे, देवता कस हे बेटी, ओकर जूठा ल भी खाना जगन्नाथ के प्रसाद हे। कोन पति के? जेकर मुंह साफ हे। अउ रहि रहि के राजश्री कचर कचर खात हे, माखुर खात हे, माखुर दबात हे, अउ ओकर ते जूठा ल खाबे त वो तोल रिएक्शन। तुही मन जाना दे, कैसे कचर कचर लील तको ना। कैसे छोड़बे या गोसैया के या, अउ रोगहा मउहा के सुगंध आवत हे। तब गिज गिज खा डरथे मन गद गद। हे नहीं वा? एके दरी ल भाई, देवता तो देवता कस रही। काबर पति देवता, पति देवता। तुहर मन बर पति देवता हे, हमर मन बर पत्नी देवता नहीं हे। त पति ल दे दीस पत्नी हा, अब पत्नी पति ल दे दीस, त का गलती करिस वा? माता कैकेयी दोषी हे गुरुजी? नहीं हे। त मोला लगथे दशरथ दोषी होही, तइसे लागथे। दशरथ दोषी नहीं हे, काबर? अब गिनबे बेटी हो, राम राम कहि राम कहि राम। राम राम कहि राम हो राम। बोलो। तन पर हरहु रघुबीर बिरह राम। राहु गए सुरधाम हो राम। ताली बजा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। के बेर ले राम राम केहे दशरथ ह मरे के बेर वो। सी भैया पंचामृत पीत त अइसने नहीं पिए, मैं गारंटी देवत हूँ। सी भैया ह महाप्रसाद खाए त अइसने नहीं खाए, ओकर हर जबान में राम आहे, राम आहे, राम आहे, राम आहे, तभे वो महाप्रसाद ह ओला बचाए। समझे वो बसंता? हैं? राम राम केहे ल नहीं निकले, हर आदमी के मुंह नहीं निकले राम। किस्मत वाला के मुंह निकलथे गुरुजी राम राम। जनम जनम मुनि जतन कराही, अउ अंत राम मुख। आखिरी में आदमी के मुंह ले राम निकले ल नहीं धरे। परिवार भर के मन दूध दही पियाथे, काबर पियाथे जानथो? महाप्रसाद ला काबर खवाथे? त हर आदमी थोरे महाप्रसाद खाए ल जीथे जी। जे हर घूंट में हाय राम कहिके लीलथे, हर घूंट में हाय राम कहिके लीलथे, उही महाप्रसाद खाए ले बांचथे, बाकी लड़ेरथे। ओकर मुंह ले निकलबे नहीं करे भैया, वो तो समय पैरालिसिस हो जाथे जाए के बेरा। हाँ। उठे नहीं? परिवार के मन ह ना, ओतके बेर कहिथे, "राम कहि, राम कहि, राम कहि, दही ल पी, प्रसाद ल खा, राम कहि, राम कहि, राम कहि," कहिस ते निकल गे, अउ नहीं कहाय ते मन। अक्सर पान प्रसाद के खवाय ल 80% निपटे। घर के बाई अउ पांच चम्मच डारथे। एकर दुख ल नहीं सह सकूं, एकर दुख ल नहीं सह सकूं। हे भगवान, ये लेग जा। ओकर दुख का हे? ओकर कोई दुख नहीं हे। वो तो लोकवा मार दे, चकरा दे। ते रई रई के हगीस ला ओकर ते बदलत हस। आ लिख के रख लू ददा, तुंहर पांव परत हंव। बेटी, सबके पक्का सुहाथे, मनखे के पाका नहीं सुहाय, मनखे के पाका नहीं सुहाय, मनखे के पाका नहीं सुहाय। जेकर मुंह ले राम के नाम निकल गे रे बेटी बेटा हो, समझ ले उही भवसागर ले तर के वापस आ जाथे। त मरे के बेर, पंचामृत पिए के बेर, महाप्रसाद खवाए के बेर हर आदमी के मुंह ले राम, अइसने एक झन दाई के मुंह ले राम निकाले बर बड़ कोशिश करिस, ओकर बेटा बहू मन। ओकर बहू ह खटिया खुरा करा बइठ के, राम दाई, राम दाई, राम दाई, राम दाई, राम। वो डोकरी कहे, राम नहीं, 100 ग्राम। आदत रिहिस होही थोकन मारे के। राम, राम, डोकरी कहे, 100 ग्राम, 100 ग्राम, अइसे कहे। राम तो कहि ले वो, ओकर मुंह ले राम नाम निकाले बर 3 दिन होगे काकी, राम नाम निकलबे नइ करे। त ओकर बहू बेटा मन कथे, हमर सास अतका कमा हे, गोबर बेच बेच के बना हे, एकर मुंह ले निकालबोच कहिके बेटी 3 दिन के रामायण करवाइस। आज भैया बर करवाइस नहीं तइसने। 3 दिन के रामायण करइस गा, त हमर जमाना के रामायण हे, ये रामायण तो प्रदर्शन रामायण हे। हमर रामायण 24 घंटा। तुंहर तनी होथे कि नहीं? होथे ना? अउ हमर तनी तो खतरा, 9 दिन 24 घंटा कुछ देना लेना नहीं हे। दार भात खा, आधा नरियर धर के घर जाओ। टोली ल देखबे, 100 ठन, 150 टोली बइठे, भंडारा चलत 9 दिन 9 रात ले। 3 दिन के रामायण करवाइस तभो ले दाई के मुंह ले राम नाम निकलबे नइ करिस। बहू कथे, 80,000 सिरा गे, एकर मुंह ले राम नाम नइ निकलत हे। लीला होवन दे। रामलीला देखे बेटा? हैं? तुंहर गांव होथे? पांव परंव ददा। नहीं त आजकल लीला बंद हो गे। बंद हो गे। लीला मन गांव गांव बंद हो गे। काबर? वो मंदवा मन के से। सही ताय जी। अरे रावण बने ह, थोड़ा बहुत ले ले। भाई ते राक्षस हस। राक्षस के काम पीना कइसे माइक वाला? फरक नहीं पड़े। तोला फरक नहीं पड़े। कुंभकर्ण बने ह, चल मार के सूत जा। सूते के काम हे। तोर काम सूते के। अरे बजरंग बली बने ह तब तो सोच। संभाल के रही। तोल संजीवनी लाय बर हे, तोल चखना लाय बर नहीं हे। हे? तोला संजीवनी लाना हे त तोल डिस्पोजल लाय कस लड़बड़ावत हे। बजरंग बली बने हे त कुछ तो सोच गा। एक बात निकल के बात बढ़ के काकी, अब ई तुंहरे क्षेत्र आय रे, कांकेर बस्तर कोती, चारामा कोती, गांव के नाव ला नहीं बताओं। काकरो गांव के नाव ल थोरे बेइज्जती करबे जी। दसेला में आय रहेन, रावण जल गे। उही दिन हमर रामायण रहा न, नाचा नहीं लगाय रहिस, रामायण करवाबो रे, रावण मर गे श्रद्धांजलि में। गाँव अलग सो। त वह तनी राम लक्ष्मण सीता सब झन बानर सेना बइठे रहा। अउ रावण के मुकुट फेंका गे। अब वो बिना मुकुट के बइठे, माथा ल धरे। ते कइसे बइठे जी? जान देख भाई, एमन पौवा देबो कि रावण बनाय जी। वो दे ओमन ढार ढार के पियत हे, राम तको पियत हे। त बजरंग बली कहाँ गे हे? वो मउहारी बर गे हे का? त आज तक बजरंग बली ला संजीवनी बूटी लावत देखे हंव ददा। तुंहर गांव पहिली बार हे जे मउहारी लावत हे। एक ठन गांव में तो वो अंधेर गा, राम लक्ष्मण सीता तीनों पर्दा भीतरी, तीनों झन डिस्पोजल में ढारे रहा। पर्दा खुल गे। देखथे सीता गोवा चमकावत रहा, राम चखना म भिड़े, लक्ष्मण बीड़ी सुलगाय रहा। त तुमन ला किथों गा, अइसने लीला करही गा। ओकरे सेती लीला बंद हो गे। नहीं लागे, मैं पी पुआ के बैठे हूँ। बीच में चाय पानी नहीं पियूंगा, वो पिए वाला नो हों मैं। चाय पानी के बात है, नहीं, आते साठ नहीं दीस गा। गो कसम से बहिनी, भाव देखो, भाव कतका अच्छा है। देखिए, हमन ह का जानन, ये घर में वइसना होतिस ते हमन इहें राम कहि देतेन। ये मन हमन ला ढाबा में लेगे रहा, एक से एक खवाबो रे कि। कथा हम बिन खाए गाथन भाई, नहीं नींद आथे। त लास्ट हम खाबो, अइसे के। इतना सम्मान गुरुजी, कसम से कहत हंव, तुंहर आगू म कहत हंव, दू झन लइका गे रहिस, तेन चाय पी ले कका, खाना खा लो कका, ई सम्मान। इहाँ आयन बहिनी, हम जिनगी म देखेन वो, हमर आरती करे हो, फूल चढ़ाए हो, हमला सम्मान के साथ सियान मन तको हाथ जोड़े जोड़े अंदर लाए हो गुरुजी, हमर जिनगी के यादगार पल ए ह, इतना बड़े सम्मान हमला मिलिस त राम नाही ला। याद का रही जी, हम एकर ले कई पैसा में लग के जगदलपुर में 65,000 में लग के गे रहे। पैसा मायने नहीं रहा। ये शिव भैया के मया, ओकर परिवार के मया, शिव भैया के लइका मन के मया, मोला अधर खा दीस। एकर सेती आपके बीच में ना बेटी बेटा हो, दाई ददा हो, मोला बोले ल परिस। एक बार शिव भैया के लिए जोरदार ताली हो जाएगी। भगवान आपको सदा सुखी रखे। 3 दिन के लीला करवाइस काकी, तभो ले दाई के मुंह ले नहीं निकलिस गा, 1.5 लाख सिरा गे। ओकर बहू किथे, एक चांस अउ हे। का चांस? एकर बड़े दमांद के श्री राम ना हे, बलावा, हो सकथे डोकरी देखही त बोलही। बड़े दमांद के श्री राम ना हे, बलावा, ए डोकरी देखही त बोलही। तीन बेटी, तीन दमांद, अउ भले जाए फुल पैंट के पैसा। दमांद बेटी आथे त थोकन बने रांधे ल लागथे ना वो। बेटी आगे, लुगरा उगरा देबे त बनथे ना बेटी। अब बेटी अउ बाम्हन कसम से गुरुजी देख, एमन ला कतको दे ले। एमन ला कतको दे ले। एमन तीजा वगैरह आथे नहीं छत्तीसगढ़ में, त एमन आखिरी में कतको बड़े 3-4 हजार के लुगरा दे दे, तभो ले आखिरी में साया ल चोरा के धर ले। हमर गांव के मन भाई, इहां के मन ला बोल के मोर चढ़ोतरी ल थोरे मार खवाहूं गा। नहीं, हमर तनिक ला बतात हंव, ए मन ला नहीं कहत हंव। हमर तनिक मन चोट्टी टाइप के, इहां के मन नहीं कहत हंव, इहां के मन ला। अउ एकर ईमानदारी देख उद्घोषक भाई, अउ अपन घर चल दिस, अउ उहां घर में जाके फोन करही अपन दाई ला, "दाई, पहुंच गे बेटी?" "हाँ, ए दाई।" भाग भइगे, भाग भइगे। का हो गे? मोला बड़ दुख लागत दाई। एक तो तोर दे नहीं सकन दाई, तोर साया मोर झोला म आगे। खौल निकाले तो देखे तोर साया। डोकरी कथे, "मोला मालूम हे, चोट्टी भसका हे तेला।" नहीं हो। तीन झन बेटी अउ तीन झन दमांद, छोटे बेटी पांव परिस। ये तीन देख, डोकरी सुते खटिया में, पांव परत हंव मामी। अउ सियनहिन मन बइठे तेला पूछ ले, एमन अपन सगा ल चिन्ह डरथे, तोर ला नहीं चिन्ह। कोची बेटी, तोर सगा ही नहीं, काहे कि, "अई कोन गाँव रहिथे? नहीं दिखत आँखी रोगहा।" ओकर बेटिया, "या सुशीला।" ओतका बेर बंग ले बर जाथे। "सुशीला, बइठ बेटी, बइठ वो सवित्री, गुड्डी।" तीनों बेटी आइस, पाँव परिस, छोटे दमांद पाँव परिस, गुड्डी घर के। चिन्हथच वो? या, विजय, नहीं करके। दूसरइया पांव परिस सवित्री घर के हे मुकेश। अब आखिरी में बड़े दामाद हे श्री राम। जय श्री राम। श्री राम जब आखिरी में आइस ना भैया हो, त श्री राम हा आहे, पांव परे ल बइठे हे, चिन्हथस वो? हो। कोन? सुशीला घर के हे। कोन? सुशीला घर के हे। ओकर मुंह ले राम नहीं निकलिस बेटी, अउ आखिरी में डोकरी लड़ेर दिस, मर गे। ओकर बहू कथे, हंसिया ला, एकर मुड़ी ल पूजबो कि। मैं कसम से हाथ जोड़ के बोलत हंव बेटी, हर के मुंह ले राम नाम, अउ राम नाम जेकर मुंह ले निकल गे गुरुजी, त समझ ले, वो चाहे भां परसादी खवा ले, चाहे खई खवा ले, वो पार नहीं, वो भवसागर ले पार हो जाथे, भवसागर ले पार हो जाथे, भवसागर ले पार। भवसागर ले पार करे के एके माध्यम हे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, अमर नाम दुनिया में कर जाएंगे। न पूछो कि मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। सब मालिक ही करता है। दशरथ दोषी हे गा? मरे के बेर राम राम कहिके मर गे, जियत ले भगवान संग खेलही तेकर बर सोचत हस भरत? अस बिचारि केहि देवउँ दोसु। व्यर्थ काहि पर कीजै रोस। तात विचार करहु मन माही, सोच जोग दसरथ नृप नाही। अस बिचारि केहि देवउँ दोसु, व्यर्थ काहि पर कीजै रोस। तात विचार करहु मन माही, सोच जोग दसरथ नृप नाही। राम सिया राम लखन सिया रामा, राम हो सिया राम हो राम। बोल लखन सिया रामचंद्र की जय। त महाराज भी दोषी, त मंथरा दोषी होही का मौसी? देखो, देखो, हम किसी को दोष नहीं देना चाहिए, फालतू के गुस्सा नहीं करना चाहिए। मान ले भरत, ते आके गारी देवत हस दाई ला, आके खिसियावत हस बाप ला, गांव के मन ला खिसियावत हस, जेन ला पावत हस तेन ला गाली देवत हस, क्रोध करत हस, त गुस्सा काम बिगड़ गे ते बन जाही का? कइसे हो? कोई काम हमर से बिगड़ गे तेन क्रोध करे से बन जाही का? मान ले जाए कोनो लइका एक आध ठन कप ला फोर दिस, अउ आके झांय झांय दे दे, त वो जुड़ जाही का? त फालतू के गुस्सा करना ठीक नहीं है। दो चार झन मन सम्मान राशि प्रेषित करे हे, जेला जय बोलाए बर आप मन के बीच में रखत हौं। एक बार सभी लोग जय बोलाइएगा। बोल सियावर रामचंद्र की। आप हैं शिव प्रसाद पटेल जी, शिवम पटेल नाती अउ जतिन नितिन नाती, ये सबो नाती मन के ओर से 500 रुपया अर्पण किए। एक बार जोरदार ताली हो जाए बहिनों। भगवान आप सबको सदा सुखी रखे। बोल सियावर रामचंद्र की जय। आप हो महेश डीजे साउंड, ग्राम चीचगांव। ई डीजे हरे का? बढ़िया हे बाबू, तोर माइक सस्ता में लग जे कर। बढ़िया हे, बढ़िया हे, नहीं का? माइक बने बेटी। हाँ, बोले बोले के मन लागत, 50 रुपया दे बिचारा ह, तोर माइक ल बने रखे, खूब आगे बढ़ो बेटा हो, दुनिया में नाम कमावा, इही सारे बदनाम बस। वो तोर ऊपर हे बेटी, राम रावण के एके राशि। कइसे भइया? राम रावण के एके राशि, कई झन मन राशि के चक्कर में मरथे। राम या के मात्रा रा, राम या के मात्रा रा, दूनों के रा तुला राशि आय। राम रावण के एके राशि, जइसे डॉक्टर अउ डाकू, डॉक्टर अउ डाकू दूनों धरे हे चाकू। डॉक्टर अउ डाकू दूनों धरे हे चाकू, अउ दूनों चीरेच के काम करत हे। डॉक्टर ओ हरे जे चीर के बचावत हे, अउ डाकू ओ हरे चीर के मारत हे। अंतर अतके हे, ते राम बन चाहे रावण हो, तोर ऊपर हे, आदत स्वभाव के ऊपर हे। आ एक भजन करबो, ये महेश डीजे भैया के लिए एक बार जोरदार ताली हो जाइएगा। बोल सियावर रामचंद्र। अइसना चढ़ही त मैं रात भर गा दूं भैया। रात भर गाय के मन लागत मौसी। हाँ, आप हो शत्रु पटेल। रुहा हे का? उमा पटेल, सत्यानंद पटेल, आयांश पटेल, पूरा पटेल परिवार के डहर ले गिने लागे। एक, दू, तीन, 350 रुपया अर्पण किए। एक बार जोरदार ताली हो जाए भैया, भगवान आपको सदा सुखी रखे। आप हैं सम्माननीय दसरपा पटेल का, है नहीं? दशरथ हे का? पासन कर देच कका। दशरथ पटेल, ग्राम चीजगांव, 100 रुपया अर्पण किए। अउ गांव के नाम तको बढ़िया हे, चीजगांव। ओकर गांव में बड़ चीज होही गो। नहीं का? जेकर गांव में बड़ चीज रहिथे, तेला चीजगांव कथे, नहीं का? हैं? का के चीज हे उहां जानथस? राम के चीज हे, राम नाम के चीज हे, सत्संग के चीज हे। एकरे सेती ओ गांव ला चीजगांव कहे गे। एक बार जोरदार ताली हो जाए भैया जी के लिए। भगवान आप सबको सदा सुखी रखे। आप हैं सम्माननीय जगदूराम कोर्राम, राम कुंवर कोर्राम पत्नी हे, सन्नी देव कोर्राम, कोर्राम परिवार के डहर ले रानवाही की ओर ले आवास पारा 100 रुपये अर्पण किए हैं। कोर्राम भैया मन के लिए एक बार जोरदार ताली हो जाइएगा। बोलो बुढ़ादेव बाबा की। चल एक ठन भजन गा कका, तहन बताबो, माता मंथरा के बारे में चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, आप हैं प्रतिमा पटेल, गजेंद्री पटेल, प्रमोद पटेल की ओर से 50 रुपये अर्पण किए हैं। बोलो उनके श्रद्धा भक्ति की जय। सियावर रामचंद्र की जय। सीतापति के चरण कमल में हरदम शीश झुकाया करो। हमेशा झुकाए कर कका। रामचरित मानस में भाई सदा ध्यान लगाए करो। हमेशा लगाए कर भैया। जब तक हे जिंदगी फुर्सत न मिले काम ले। कोन ला फुर्सत हे कका? सब ला रात दिन हाय छाय, हाय छाय हो गे हे गो। रपोटो, रपोटो। राम कथा होथे बैठ के हरि ओम, हरि ओम जप लेते नहीं रहय। ओतका ल समझतिस ते बैसाखू डोकरा सुधर जातिस। भगवान सबके शरीर ला फ्री में दे गिफ्ट। गिफ्ट। ओकर कहना चल रे सत्संग में हो जा। शिफ्ट। तहन नहीं लागे सड़क में जाए बर तोला। लिफ्ट। अउ काय करबे, अमीर ला फुर्सत नहीं हे। अमीरी में। गरीब ला फुर्सत नहीं हे। गरीबी में। कतको ल फुर्सत नहीं देखे में रंगीन। टीवी में। मोह माया में लपटाए वाला फुर्सत नहीं हे लोग लइका। लोग लइका बीबी में, तेरा क्या होगा रे कालिया? खात बइठे रह सेव अउ डालिया। जिनगानी के दिन सब बीत जाथे, पता नहीं चले। पता चलतिस कका त सबो दांत हरितिस। ककरो नहीं बांचे, समय में सबके झरही। झरही। तीन चीज फिक्स हे, मौत, आपदा, बुढ़ापा, सबके जीवन में आना हे। सही आही कका। हरे तेन झरही। झरही। जियत तेन ह मरही। मरही। मरे के बाद फेर अवतरही। अवतरही। नादान जवान सियान। सियान। ये शरीर सियाना हो जाही, परिवार के लिए पराया हो जाबे। उही ल किथे डोकरा। डोकरा के मतलब? ए करा ल ओ करा, ओ करा ल ओ करा, वो हरे डोकरा। खेल खतम। हाँ कका। घर के मन काय कही? काय कही? काम के ना काज के, गोबर के चोता। खाता है पीता बुढ़ा, रात दिन सोता। घर का काम काज कुछ नहीं होता। माथा धर के रोता, उसी को कहते हैं बैसाखू डोकरा। प्यास लगती है तो पनघट की याद आती है। प्यास लगती है तो पनघट की याद आती है। लाज आती है तब घूंघट की याद आती है। लाज लगती है तो घूंघट की याद आती है। और मौत जब आती है, मरघट की याद आती है, मरघट की याद आती है, मरघट की याद आती है। 20 के जिनगानी मटकना। मटकना। 40 साल मोह माया में लटकना। डोकरा होई तहाने भटकना। नाती नतरक नजर से खटकना। कभू कभू साँस के अटकना। तहान जमराज के झटकना। डोकरा लेगा मरघटिया में। तरिया खाल्हे म फटकना। फटक दिही। अब अभी कलयुग में चलत हे, 20 बरस के जिंदगी हे, मोबाइल देखे में मटर मटर। मटर मटर। 40 साल की उमर हाय हाय में हटर हटर। डोकरा के जिंदगी जतर कतर। बेटा बहू के ताना सुनबे। फटर फटर। भोजन पानी परोसी। अदर कचर। अउ ज्यादा उमर बाढ़ गे। उल्लू कस देखबे भाई, टकर टकर, टकर टकर, टकर टकर, टकर टकर। प्राण छूटही, मरघटिया में लेग जाही। लकर धकर। आगे बुढ़ापा। नस बल चंगुर गे। भगवान भजन नहीं करे। दिन ह तोर पुर गे। तीर तखार के पारा परोस। संगी जहुरिया जुर गे। छनन छैया सोहारी बरा। चुर गे, खवैया खा के रेंग दिस। खा पी के रेंग दिस, सुरता ल भुला जाही। हाँ कका। जब उमर होही 80। तोर नाती कही छी। डोकरा दूध दही ला पी। तेरे नाम में कितना जमीन है, इधर करो जी। सब लोग कहते हैं धन दौलत सब रिश्तेदार मेरे हैं। हमें मालूम नहीं, यही सबसे बड़ा लुटेरे हैं। मरने के बाद धन दौलत सब रिश्तेदार आपस में बांट लेंगे। ये तेरा है, मेरा है, पसंद कर लेंगे, छांट लेंगे। रात दिन हाय थाय करके सकेलहा परिवार के बांट लिही। बांट दिही। बांटा पइ ततका रूंध दिही। रूंध दिही। डोकरा बढ़िया मरिस कहिके माटी में पाट के खूंद दिही। आगी देवा का आगी। लकड़ी डार के भूंज दिही कका। प्यारा सा भजन हो जाए। सभी भक्तों से निवेदन है, चलिए दोनों हाथों से ताली बजाने का प्रयास कीजिएगा। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। माथे मा चंदा साजे, जटा मा गंगा बिराजे। माथे मा चंदा साजे, जटा मा गंगा बिराजे। हाथे मा डमरू बाजे हो, भोला के, मोरे जी भोला के डमरू बाजे रे, भोले बाबा। माथे मा चंदा साजे, जटा मा गंगा बिराजे। माथे मा चंदा साजे, जटा मा गंगा बिराजे। माथे मा डमरू बाजे हो, मोरे के भोला के, मोरे के भोला के डमरू बाजे हो, भोले बाबा। सावन के दिन आगे, झुम फुहार लागे। चाउर बेल पतिया म भोला, करे पूजा पाठ। बाजय हो भोले बाबा। कांवर म कांधा करके तोरे मंदिर म जाथे, तोर पूजा पाठ करथे, मन के मनौती पाथे। कांधे म कांवर धर के तोरे मंदिर म जाथे, तोर पूजा पाठ करके मन के मनौती पाथे, मन के मनौती पाथे हो। मोरे शिव भोला के, मोरे शिव भोला के डमरू बाजे हो भोले बाबा। माथे मा चंदा साजे, जटा मा गंगा विराजे। माथे मा चंदा साजे, जटा मा गंगा विराजे। हाथे मा डमरू बाजे हो, मोरे शिव भोला के, मोरे शिव भोला के डमरू बाजे हो भोले बाबा। बोलो शंकर भगवान की जय। हर हर। अइसने हाथे ल टांगी करो भाई, मैं बता देंव। हर हर महादेव। देख, कस बेटी, कैकई दोषी नइ हे, दशरथ दोषी नइ हे, मंथरा हे का गो? मंथरा भी दोषी नइ हे गुरुजी। क्यों? आदमी न अपन करम के फल ला भोगे ला। सुने भैया, हर मनुष्य ल बेटी अपन कर्म फल ला भोगे लागथे। अउ कहूँ नइ भोगे लागे, इहें भोगे लागथे। नहीं, मैं नहीं उठाऊं, चिंता मत करो, संसो मत करो, मैं उठथंव त बइठबे नइ करंव। अब बइठथंव त उठे लेत बरे तो। अब वो मन बीच में बिचारा मन थोड़ा परेशान हो जाथे। एक जगह बइठे बइठे डोकरा आदमी कतेक लगे नहीं क्या? अब हमर मन के समय ह भजने करे के, जतके हो सके उमर बाढ़त जात ना। कई झन मन नइ किथे गा, मोर उमर बाढ़त कहिके, उमर नइ बाढ़य, उमर कम होथे। हमन उल्टा कहिथन ना बेटी, हमर उमर बाढ़ गे। कई झन मन अपन जन्मदिन मनाथन, मैं किथंव वो दिन रोय करव, बर्थडे के दिन, बर्थडे के दिन रोय करव, मोर 1 साल कम होगे भगवान। हमन खुश होथन, जन्मदिन रे, तोर तो 1 साल अउ कम होगे रे। नहीं गा भैया? अच्छा, तोर उमर बाढ़थे कि कम होथे? जइसे 80 साल होही, तेमा 15 साल बीत गे, त कम होगे कि बाढ़े? कम होगे ना बेटी? हाँ। मंथरा भी दोषी नइ हे बेटी, मंथरा बदला ले बर आय। एक विशेष सुन के रख लू भाई, मैं कटु सत्य बात ल बोलत हंव। कोई भी पत्नी गलती करथे तेकर सजा ल पति भोगथे। पति के लंबा उम्र कब रथे? जब पत्नी सही रहिथे। अउ लइका के लंबा उम्र कब रथे? जब ओकर बाप सही रथे। बाप सही रथे, बाप सही रथे, बाप सही रथे। हाँ, बाप के रहत ले लइका के उम्र हे, अउ तोर रहत ले पति के उम्र हे। ते सही रहे। बाप के सजा ला कैकई भोगे। महाराज कैकई ह ना बहिनी, महाराज कैकई ह शिकार खेले ल गे रिहिस। ते मंथरा ह अगले जनम में यक्षिणी ए। एकर दू झन बेटी अउ दमांद मन घूमत रिहिस मिर्गा मिर्गिन कर। काकर? मंथरा यक्षिणी के दमांद मन ह, बेटी दमांद मन घूमत हे, बेटी दमांद मन घूमथे ते। घूमत बेटी। कैकई के ददा शिकार खेले ल गे रहिस त मिर्गा ल मार दिस। त अपन मम्मी करा आके रोइस, "दाई, तोर दमांद ल मारत हो, मर जही वो, बचा ले।" त यक्षिणी जाके कथे, "राजा कैकई, मोर दमांद ल छोड़ दे, अधूरा मरे, तेला मैं जिंदा कर लूं, दवाई बूटी कर लूं।" नइ छोड़ी। दमांद तड़प तड़प के उही जगह मर गे। बेटी विधवा हो गे। बेटी दमांद के वियोग में खतम हो गे। यक्षिणी तको बेटी दमांद के वियोग में सिरा गे बेटी, मरत खानी श्राप दिस, "कैकई, आज ते मोर दमांद ला मारे हस, अगले जनम में मैं तोर दमांद ला मारहूं। अगले जनम में मैं तोर दमांद ला मारहूं। तोर बेटी बेवा होही तब तोला कइसे लागही कि बेटी, बाप के गलती के सजा ल बेटी भोगे।" काबर सबले जादा मया बाप ह ना बेटी ल करथे। बेटी ल करथे कि नहीं? बाप के दुलौरिन बेटी, महतारी के दुलरवा बेटा। दाई मन ह बेटी ल मया नइ करे वो। नहीं, कटु सत्य नहीं ए बेटी, सबले जादा मया तोर मम्मी करथे। हाँ, पापा, पापा। अब मम्मी मन काला मया करथे? बेटा मन ला। हमर बेटा हे, हमर बेटा, हमर बेटा। अब बेटा ह कोनो बेटी दुनों झन बइठे, कोनो टूरी टूरा ल पीट दिस नहीं। हाँ, हमला पोसही तेला मारत हे। नहीं कहिथे नहीं बेटी, हमला पोसही तेला मारत हे। पर घर के जाबे तिहां कत। बेटी पोसही, बेटा पोसही, अब बेटी ह नहीं, जादा मया बेटी महतारी मन नहीं, बेटा ल करथे, ओकरे सेती नहीं, जतका पढ़ही लिखही तेन बेटा मन ह दाई मन, जेकर दाई सही हे ना, तेकर बेटा जादा पढ़थे, अउ जेकर बाप सही हे ना, तेकर बेटी जादा पढ़थे, तेकर बेटी जादा पढ़थे, बेटी बर जादा मया करथे, ओकरे सेती बेटी ल जादा मया करथे। ते कोनो जगह ले आबे भाई, मोरो एक झन बेटी, बेटी तोरे आधा रात के आहूं त मोर बेटी के आंखी खुल जथे। दू झन के आंखी खुलथे, एक मोर दाई के, सकरी ल हलाए तो जान डरी पापा आ गे। बाई के आंखी नइ खुले। हाँ, बेटी के आंखी खुलथे। हाँ, आगे पापा, गुरतुर गुरतुर लागथे वो। खाना बनाओ, खाए हैं, चाय बनाओ, तेल लगा दो पापा। तन सट ले दूसर सुधार ले। अब्बड़ चालू। हे कि नहीं? ओकरे सेती बिदा करे के बेर बाप ह जादा रोथे बेटी बर। हाँ। दाई मन नइ रोवय। दुनों झन के रोवई ल मैं बता देथंव भाई। दाई मन रोही ना, त दिमाग से रोथे। अब बाप ह रोथे, त दिल से रोथे, दिल से रोथे, दिल से रोथे, दिल से रोथे। ए मन ना जाने कहाँ कहाँ दिमाग लगा लगा के रोही। मैं का करे बेटी, वो बिना सुर धरे रोबे नइ करे। मैं का करे बेटी, वो। त ये ई काबर कहिथे भाई, मोर समझ नहीं। हमर यहाँ दाई पूछथंव, बने करथस, पढ़ पढ़ के रोथस, दइसे दइसे होही, दइसे दइसे होही, दइसे दइसे होही। ए बीच में ई ही ही काबर कहिथस? त डोकरी काय काय, सांस मारे के जगह हे बेटा आज। तुमन रोए बर भी रोथे नहीं, त मोला एक ठन चीज कंझट लागथे। ठीक हे, रोवत हे, बने करत हे, तो अलग-अलग दिमाग लगा के वो कब के न कब के बात ला याद करके रोही। का करे बेटी, तोर बर टिफिन जोरंव वो, ते कॉलेज जात बेटी, मोला छोड़ के जाथस वो। का करे बेटी, तोर ददा 10 बजे रात के अंडा रोल धर के आवय वो। वो अंडा रोल ला तको रोबे। नशा के जोर में सूत जाय बेटी वो, तोर दुनो चमकावन वो। ये रोवई हे का? दिमाग लगा लगा के। दाई मन रोही, दिमाग लगा लगा के रोथे गो कसम से। तुमन रोए बर रोथो बेटी, फेर एक ठन चीज मोला अच्छा नहीं लागे। वो जोर से छिराथे तेला। अउ छिरकी तहाँ रोवई बंद। ये रोवई बंद करे के बटन हे। कनावा दीदी। त आँखी के निकलथे कि नाक के, समझ नहीं आय। थोकन रोथव त बने रोए करो भई। एक ठन तुहर मन से वो शिकायत हे। रोए बर रोथव, छिरकथव, ठीक करथव, हाथ ला निरमा म धो ले करो। निरमा म धो ले करो। बोल लखन सिया रामचंद्र की। है नहीं? वो दिन हमन ल बलाय ल, खाय बर बलाय ल एक झन डोकरी आइस, अउ डोकरी जोर से रोइस अउ रो के जोर से छिरकिस अउ छिरक के कोठ में चुपरिस। अउ चुपर के हाथ ला धो लेतिस वा। ओतके बेर भात ह चुरे हे कि नहीं देखना रहा हे। अउ ओ गुंडी में चम्मच डारिस अउ चम्मच ला डार के निकाल के अउ हाथ में डालडा ह लोटेच हे। अउ ओकरे सुद्धा चपकत हे। अब फेर बांगा म डार दिस। अब मोला कहत, "खा के जाबे बेटा," कहत हे। मैं किथंव, "घी डारे ल नइ खांव।" मोर केहे के अर्थ ये नइ हे गा, थोकन सफाई म दाई मन ध्यान दे। अब जब ददा आवत ना ते दिल से रोथे। ददा मन के आंख ले आंसू निकली त जान ले ओला बहुत बड़े दुख होय। हाँ, बेटी के वियोग में बेटी ल विदा करथे नहीं त महतारी, बाप रहिथे ते बेटी ल विदा करथे, बेटी हो। हाँ। किस्मत वाला घर बेटी पैदा होथे, हर घर बेटी पैदा नहीं हो। ओस की दो बूंद होती है बेटियां, दर्द अगर बाप को हो तो रोती है बेटियां। अरे एक कुल के नाम रोशन करते हैं बेटे, दो दो कुल के नाम रोशन करती हैं बेटियां, दो दो कुल के नाम रोशन करती हैं बेटियां। दू ठन कुल ला तारथे त बेटी तारथे, ओकरे सेती बेटी जनम होथे त लक्ष्मी आय कथे। बेटी होय याने लक्ष्मी आहे कथे, तोर घर लक्ष्मी आहे किथे। काकरो घर टूरा होथे त विष्णु आहे किथे। गुड्डू होथे त विष्णु आहे किथे। वो त मालूम हे विष्णु क्यों होता, नहीं त मसाला मारी। कल विष्णु नहीं कहो कथे, बोल लखन सिया रामचंद्र की। बेटी, एकरे सेती बेटी पैदा करो हो। हाँ। कई झन मन के बेटी होथे त मुंह ओथर जाथे। का होय रे टूरी ता? जानो मानो टूरी ओकर घेंच ला पउल दिस। कई समय कसम से कहत हंव, अइसना आदमी के सोच ना, वइसने ल धर टंगिया म दू गोंदा काट दे। हैं? बेटी बेटा म काय अंतर करी जी? आज के डेट में बेटी तको बोह के शमशान घाट लेगत हे, क्रियाकर्म करत हे, हेलीकॉप्टर चलावत हव, कइसे बेटी हो? तुमन का चीज नइ करत हव? सब विभाग में देखबे तुहीच मन हव, आंगनबाड़ी माईच लोग, मितानिन में महिला, बाबू पीला ल मितान बना देथे। पंच में महिला, सरपंच में महिला, कोनो कहीं कर देव का हो? अटके कस लागी तक लखन सियाराम काय सीखे रहिथे किथे भाई? कोन कोन सीखे, हाथ उठा। लखन सियाराम चंद्र की जय। वइसने नइ कहत हंव, अरझे हंव तेकर सेती का। न बेटी, आप सबके बीच में बात बोलत हंव, हैं? बेटी होथे नहीं? हाँ। बेटी, कई झन के मुंह उथर जथे, वाह, टूरी ताय। हमर गांव में एक झन टूरा, टूरी टूरी छह झन हो गे। आखिरी टूरी बदरी छट्ठी नइ करवाय। का छट्ठी करवाहूं यार, टूरी टूरी होथे। सातवां बने गुड्डू हो गे गो। सातवां गुड्डू हो गे, एक दर्जन एटम बम ल फोरिस ओहा। एक दर्जन एटम बम ल फोरिस। मैं किथंव बने करे हच, अब तोला मालूम हो गे, टूरी होइस त एक ठन नइ फोरे, टूरा होइस त 12 ठन ल फोरे हच, याने तोला अनुभव हो गे, टूरा बाढ़ही तहन तोर माथा ल फोरही कहिके। लखन सिया रामचंद्र की जय। हैं? नहीं भाई, बेटी बेटा में बड़ अंतर करथे, मोर माइंड खराब हो जाथे। हैं? मंत्री महिला, विधायक में महिला, तुम्हर कोती के थे का? झगरा लड़ई में तुमन कामा आगे नहीं हो, झगरा लड़ई में तको आगू ना बेटी। तुमन ला सब विभाग में दे नौकरी भैया, महिला मन ला एके ठन विभाग में नौकरी नहीं दे गवर्नमेंट, फायर ब्रिगेड, आगी बुताए वाला में नहीं रखय। ये वाला आगी बुताए वाला में नहीं रखय। काबर ए मन आगी जलाथे। अउ जलइया ल बुतइया में थोरे रखही वहाँ। अरे यार, नहीं, सब में आगू हो कि नहीं, चल बता। हे बनी बेटी? हाँ, इसलिए बेटी पैदा करो और बेटी ही नाम रोशन करिए, ऐसे नहीं है तो बाबू पीला बेटा भी नाम रोशन, अंतर नहीं होना चाहिए। कभी भी जिंदगी में अंतर मत करो, बेटी बेटा एक समान, दोनों है ईश्वर के संतान। हाँ, तोर किस्मत में हे त बेटी आही, तोर किस्मत हे त बेटा आही। अंतर मत कर। कई झन ल किस्मत वाला ल बेटी मिलथे। जे बेटी कन्यादान करथे ना बेटी, प्रदीप मिश्रा जी के, ओकर बाप ह नरक नहीं जाय, ओकर बाप नरक नहीं जाय कथे। हाँ, कन्यादान करथे, अन्नदान, वस्त्रदान, सबले बड़े दान कन्यादान। काबर ओकरे सेती बेटी के बाप ह दानी बनथे, अउ बेटा के बाप ह भिखारी बनथे। टूरा वाला मन जाबो, हम खुदे गे रहेन, दे दे भाई तोर टूरी ला, दे दे भाई, मांगे बर आय हन। अच्छा ये दीदी, वो आगू में बइठे तोर ददा ह तोला दे बर आय रहिस कि तोर ससुर मांगे बर आय रहिस? कइसे वो? तोर ददा दे बर आय रहिस, तोर ससुर मांगे ला आय रहिस? बता ना, ते लव मैरिज हे। बता, पूछा तो बताबे नहीं करे यार। ये कहा तो एकर आगू में कहाँ कहाँ बइठे हो नहीं टिका। तोर ससुर ह मांगे बर आय रहिस, त मंगइया बड़े कि देवइया? बाप ह, बेटी के बाप ह देने वाला दानी होथे, अउ बेटा के बाप ह मंगइया। मांगे ल जाथे, कहाँ जाथा? टूरी मांगे ला, है ना? तो बेटी हो, जिंदगी में ई सोच के चलना। आप सबके बीच में एके ठन बात नहीं, कई ठन बात कटु सत्य ल मैं बोलथंव। किसी को दोष देना ठीक नहीं है। भरत, ये जो कर्म किया था उसका बाप ने, उसका सजा ये बदला ले बर आहे मंथरा। जो बोएगा वही पाएगा। हैं? नहीं गा? बोल सियावर रामचंद्र की। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। बोलो, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। राधे। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। हाथ से अपने खो मत देना मौका ये खिदमत का। जन्नत का घर खुल जाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। बोलो। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। जैसा कर्म करेंगे गुरुजी वैसा फल। हम अच्छा कर्म करेंगे तो अच्छा फल मिलही, खराब कर्म करेंगे तो खराब फल मिलही। अब फल ल इहें भोगे लगही बहिनी, ऊपर में अउ नइ हे। हमन जाके देख डरे हन। तोला बतात हंव, वो कराही वाला सीन नइ देखाथे, डबकत कराही के तेल में डारही कहिके। आरा चीरे वाला वो कुछ नहीं है, हमन देखा दूनों गे नहीं ऊपर। नहीं है। आत्म ज्ञान बिना नर भटके, कोई मथुरा कोई काशी, जैसे मिर्गा नाभि कस्तूरी, बन बन फिरत उदासी। ऊपर में भगवान खोजबे त नइ हे, खाल्हेच में। बोर करवा के गेन बड़े वाला। खाल्हे कोती होही रे कहिके, त वो नहीं है। तब हमन केहेन सब चीज, आदमी सुख भोगत हे तिही स्वर्ग हे बेटी, अउ दुख भोगत तिही ह नरक हे। परिवार में रह के तोर प्रेम से चटनी बासी भी खात होबे, नहीं भाजी में खात होबे, जेकर 8 घंटा एक नींद परत न, जान डर उही स्वर्ग भोगत। हाँ। तुमन कहत हो संपत्ति वाला मन स्वर्ग भोगथे कहिके? 20 एकड़, 30 एकड़ हे, तेकर टोकन नइ कटत हो, मरत हो बेचारा। रात कन ओला जेसीबी दिखथे, नींद नइ परय। बियारा म रखे कट्टा के धान दिखथे, ये बिचारा के नींद नइ परत हे। एक ती सकत दी किसी। 5 एकड़ में करे हाल हे, अब 20 हो जातिस ता। बिचारा धोखा म पर गे, कर्जा माफी के चक्कर में पंजा ल दे परिस। ये ह उल्टा हो गे वो। का जानबे, 1000 ला पाबो कहिके सब डोकरी मन उही ल ठोक दी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बात परेम निकलिस कका। त संपत्ति का सुख भोगहूं कहिबे त नहीं भोग। सुख उही हरे गुरुजी, परिवार के बीच में राम भजन गा के तोर जिनगी बने बने पहावत हे, तिही ह स्वर्ग हे, उही सुख हे। अउ स्वर्ग कहीं नहीं हे। जे घर में रामायण होवत हे, जे घर के आदमी मन अतका बड़ व्यवस्था करके रामायण करवावत हे, तो खोजे मत जा, इही स्वर्ग कहावत हे, इही स्वर्ग कहावत हे, इही स्वर्ग कहावत हे। अउ इही स्वर्ग में शिव भैया जैसे देवता हा वास करे। वो नरक नहीं भोगत, वही स्वर्ग भोगत। जे अचेत अवस्था में परमपिता परमेश्वर के नाम लेवत काकी, ई स्वर्ग है, कोई किसी को दोष नहीं देना चाहिए। भरत, हर आदमी को अपने कर्म दंड को भोगना पड़ेगा। ये कुछ कुछ कर्म दंड हो जाथे, तेकर सेती आदमी ह कुछ ला भोगथन बहिनी, भोगही नहीं कहन हम, कोनो ल भोगही नहीं कहन, भोगथन। हाँ, किसी को दोष देना ठीक नहीं है। भरत गारी देवत हस, गुस्सा देवत हस, खिसियावत हस, हैं? काम बिगड़ गे त वो मारे पीटे ल बन जाही का? प्रेम से लइका ल समझा, कप ला नहीं फोरे बेटा, अब 6 रुपया में ले रहे हैं। गोय, गोय। हैं? कभी कभी गुस्सा भी अच्छा रहिथे। कब लइका नहीं पढ़त हे त रांग दे, गलती करत हे त रांग दे, हैं? कभी कभी क्रोध करबे ना, ते फायदा रहिथे। एक झन दाई ह दू ठन गंजी लेके मटका डर रहा। कता तो काकी, दू ठन गंजी लेके मटका डर रहा, डोकरी कांक कांक के तीरा। वो निकलत नहीं है रोगहा, निकलत नहीं। ओकर गोसैया कथे, का हो गे वो? गंजी नहीं निकलत, एके मटक गे। तोर दारी गंजी निकलही कहिके ओकर गोसैया गुस्सा हो गे। तोर दारी गंजी निकलही, डोकरी ल होगे क्रोध, अउ क्रोध का होइस, जोर से पटक दिस। एल हेर कहिके, ओही पटकिस ती बने काम होइस। गंजी दू फांका हो गे। निकल गे नहीं। मोर के अर्थ हे बेटी, आदमी को हमेशा ना क्रोध नहीं करना चाहिए भरत। ते सोचत हस, सोचना ठीक नहीं है, फालतू के सोचना ठीक नहीं है। भैंसा के सींग ह बड़े बड़े हे, कोठार में कैसे बुलकत होही, त तोर मुड़ी में जामे का? वो भैंसा के प्रॉब्लम है, भैंसा जाने। ते तोर मुड़ी में काबर जमावत हो? मैं रिटर्न भैया नहीं जाती, मोर के एक अर्थ अंत में ही लिखथे बेटी, सुनहु भरत भावी प्रबल, बिलग कहे मुनिनाथ, हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि। मंथरा दोषी नहीं है, बदला ले बर आय। दुनिया के आदमी मन दोषी नहीं है, ते खुद दोषी हस। आदमी जे दिन बुरा जो देखन मैं गया, अब बुरा ना मिला कोय, और जो दिल ढूंढा है अपना तो मुझसे बुरा ना कोय। किसी में बुराई खोजने मत जाओ जी, खोजना है तो अपने में बुराई। पर हमर मन के गलती हे ना बेटी, हमन दूसर के बुराई खोजथन, फलाना ठीक नहीं है। दिन एक झन मोला कहत रहे, बने असन सगा मिलही ते शादी करते, बने असन सगा बताते ते मोर टूरी के शादी करते। मैं कहिथंव, ते बने हच नहीं, ते बने हस त सामने वाला बिगड़े ला सुधार सकथस। ते खुदे बने नहीं हस, बने सगा खोजत। कैसे गुरुजी? दूसर के बुराई दिखत तोला बेटी, पर तोर बुराई नहीं दिखय। इही में त आदमी जीवन मोह म फंसे हन काकी। ई बात ला समझावत हे, ई बात ला आज के गंगम में समझावत हंव भाई। हमला ककरो प्रति विश्वास नहीं करना है, केवल शिव पटेल जैसे भले पान प्रसाद ला खा ले, पर वो राम के नाम ला अपन सांस में बिठा ले, सांस में बिठा ले, सांस में बिठा ले, सांस में बिठा ले, वही तुम्हारा काम आएगा। पुत्र परिवार, बेटा बहू कोई काम नहीं आएगा, आएगा तो परमात्मा ही काम आएगा। भरत, ए हा, सोचई विप्र जो वेद विहीना। ए हो, सोचई विप्र जो वेद विहीना। तजि निज धर्म विषय लय लीना। फालतू सोचो मत, सोचो ब्राह्मण के लिए जो विप्र होके वेद के उच्चारण नहीं करता, विषय वासना में लीन है। हमन ला भगवान काबर भेजे बेटी? बस मैगी खाए बर? भगवान, हमन दाई गर्भ म रहेन न दाई, तुम्हर पेट में रहेन त उल्टा रहेन अइसे। अच्छा, अच्छा। दाई गर्भ म उल्टा रहेन, मुड़ी भीतरी में, पैर ह ऊपर। भगवान करा वादा करेन, हमला बाहर निकाल दे, हम तोर भजन करबो कहिके, अउ इहां आके सब ला भुला गेन। इहां आए के बाद परम पिता परमेश्वर के नाम ले लो भाई। इही आशा के साथ मैं सम्माननीय परम पिता परमेश्वर के आयोजन करइया सी पटेल के लिए एक बार जोरदार ताली हो जाइएगा। एक भजन के बाद भगवत कृपा से आरती करना है और आरती के साथ ही कथा का विराम होगा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। कुछ सज्जनों के द्वारा सम्मान राशि भेंट हुए हैं। आप हैं टिनिसा निषाद, डोंगरी पारा रानवाही की ओर से 100 रुपये, ताली बजाओ भाई। निषाद हे हमन, एक झन उहू रिहिस केवट निषाद, अपनो तरिस पुरखो ल तारिस। ओकरे सेती निषाद मन के बस्ती नदिया नरवा तीर जादा रथे। इहां कतेक घर के निषाद गो? बनेच हे का? निषाद भैया मन बर ताली बजा। निषाद काला कथे? जेला कोई चीज के नहीं है साध, ते मन ला कथे निषाद। नदिया नरवा तीर जादा बसथे निषाद के बस्ती, मोरो में हे निषाद। वही दे नाल वाला, नाल वाला मुकेश निषाद। हाँ, एक झन अउ हे गजेंद्र निषाद बेंजो वाला, वो नहीं आए। हाँ, हाँ, ये वर्मा जी हे। हाँ, ये दो साहब ये लोग हैं, एक झन आए। लास्ट में वो नींद नहीं परत, वो 3100 से बोल लगा, ये सेन हे, मैं धोबी हूँ। हमन अलग-अलग हन, हाँ। फेर एक मई होके परम पिता परमेश्वर के नाम ला लेवत हन ददा हो। आप हो सम्मानी तनु निषाद डोंगरी पारा की ओर से रानवाही 100 रुपया, ताली बजाहू। रामचरण निषाद डोंगरी पारा रानवाही की ओर से 100 रुपया। निषाद परिवार के लिए एक बार जोरदार ताली हो जाइएगा। मतलब भगवान ला भारी परेशान करे वो। एक गोड़ ला धोवा, रेती म खड़ा कर दे। एक गोड़ ला धोवा, रेती म खड़ा कर दे, अउ गंदा हो गे, अउ धोवन दे। खतरा, ओकरे सेती मन नदिया नरवा तीर में रहिथे, कोनो न कोनो दिन भगवान आही, हमू मन दर्शन करबो। अरे भगवान नहीं आही, कम से कम झोरी त आही। त निषाद मन रथे, केवट मन न गो ददा हो। है, ओकरे सेती निषाद मन बर भी जोरदार ताली हो जाइएगा। भैया मन ला, आप मन ला सदा सुखी रखे। आप हो सम्मानी शिव प्रसाद पटेल, प्रतिमा पटेल नतनीन। मूलधन ले जादा ब्याज में प्यार रथे बेटी। बबा मन काला प्यार करथे जानथे, अपन टूरा ल नहीं करे। मोरो नाती हे तेकर सेती काहत हों। मैं टूरा ल नहीं, राय राय बजेल बा। मोर बेटा मन ला पीटे पीटे हों, अभी भी नहीं भाव। हाँ, ओकर टूरा ला मुड़ी में बोह के रेंगथों। वो टूरा नड्डा ल मोर मुड़ी में कुचलथे। मूलधन ले जादा ब्याज में प्यार रहिथे न सी पटेल भैया। बोल सियावर रामचंद्र की जय। ओकर नतनीन ह बबा बने रहे, बने अउ लंबा जिया कहिके। अउ सी पटेल भैया त मैं कहिथों कसम से नाती नतनीन ह पूरा समाज के आशीर्वाद हे कि 100-120 साल ले ऊपर जीबे भैया, 100-120 साल ले ऊपर जीबे, भगवान तोर उमर ल बढ़ा दी जात हे। बोल सियावर रामचंद्र की जय। गजेंद्री पटेल एम बेटी हे, है नी, नतनी ने अउ बेटी हे, 200 रुपया बेटी मन अर्पण करे, बेटी मन ल भगवान सदा सुखी रखे बेटी हो। अउ दू चार झन मन अउ दे, तेकरो जय बोला देथंव। एक ठन गांव जय नहीं बोलाय, पैसा ल मांगे लागे रहिस। रामेश्वरी पटेल 100 रुपया, ग्राम पीपर पारा घोठा हे का? घोठा की ओर से 100 रुपया अर्पण किए हैं। जोरदार ताली हो जाए, सबला भगवान सदा सुखी रखे। ये तो होइस हो, 3500 हो गए। नहीं, बने, बने, बने। यो, ठीक कहत हस काकी, सुरुज बाई पटेल, चश्मा ल भुला गे हंव वो आज। ग्राम मोहगांव, 100 रुपया अर्पण करे, बोल उनके श्रद्धा भक्ति की जय। ये दे 200 रुपया। पटेल परिवार, तीजूराम पटेल बघेल का, है ना, ड्राइवर हे भैया। हाँ, नारायणपुर, अभी ओकरो मन के हड़ताल चलत ना भैया, ड्राइवर संघ के अलकरहा नियम उतर गे, कोनो रेतही ते 5 लाख दिही काट। वो पूरा ड्राइवर मन चक्का जाम कर दे, नहीं चलाएंगे कहिके। सही बात हे ना गो, ड्राइवर भैया मतलब होथे, उमर रिक्सी वाला हे बहिनी, कोनो नहीं चाहे। काय करबे, एमन सारथी हे, ड्राइवर नो हे, कृष्ण हे। भगवान कृष्ण रथ हाके नहीं, तइसने मन गाड़ी ल चलाथे। ड्राइवर भैया मन बर एक बार जोरदार ताली बजा, 200 रुपया श्रद्धा सुमन अर्पित होय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। आप हो सी प्रसाद पटेल, प्रमोद पटेल पुत्र के द्वारा रानवाही की ओर से 100 रुपये अर्पण किए हैं। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। आप है शंभूराम पटेल नारायणपुर की डहर ले 100 रुपया की श्रद्धा सुमन अर्पित किए हैं। भगवान आप सबको सदा सुखी रखे। गुरुजी आइए, एक प्यारा सा भजन के बाद आप सबसे, एक घर वालों से निवेदन है, आरती तैयार कर लीजिएगा। आरती करना है, भगवान की मंगल आरती होना बहुत जरूरी है। बोल सियावर रामचंद्र की जय। आप हैं सम्माननीय